नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनो स्वागत है। दोस्तों, जिण समय रे मो भगवान कृष्ण गोकुल रे मो नंद जी रे घरे बड़ावे और अठीने कंस आपरा हर प्रयास कर लिया, लेकिन आपरी मौत टालने में बिल्कुल सक्षम नहीं होया, क्योंकि पूतना ने भेजी तो पासा हाडका ही नहीं आया, कागासुर ने भेज्यो तो उछालन पासो फेंक दियो, उत्सक ने भेज्यो तो उन्नी मोक्ष वेगी। और भी कई राक्षसों ने भेज्या, लेकिन भगवान कृष्ण नो तो आप जणो कुछ की नहीं बिगाड़ सक्या। अठीने कंस घणा हताश हो जावे। उण समय रे मो आपरे मित्रों ने कागज मेले जो पड़ोसी राज्य हा वोने, और कोई राजा उठे आवे, भामासुर है, और वे आन कंस ने कहवे, भाई आप इता हताश क्यों लागो, डर कहनो कई बात रो? कहो, मने कोई डर नहीं है, चाहे बहुत बड़ी सेना आ जावे तो मैं माथे होन बह जाऊं, उन्हें कुचल दूं, मगर मने कोई सेना रो डर नहीं, मने कोई हाथियों रो डर नहीं, कोई राजाओं रो डर नहीं। तो भामासुर कहो, तो थोने डर कहनो है? मने डर है बिल्कुल एक छोटे से बालक रो, और उनो नाम है कृष्ण। कृष्ण नो मने डर है। वो छोटो सो बालक है, दूध पीतो बालक है, छोटो बालक है, मगर उन्नो मने बहुत बड़ो डर है और उन्नो मैं कुछ नहीं बिगाड़ सक्यो। मैं मारने वास्ते कई यत्न कर लिया, मगर मैं कोई भी बात में सक्षम नहीं होयो। उन टेम रे मो आप जाणो भामासुर कह्यो, मारे कने एक राक्षस है। अरे वो राक्षस पल भर रे मो आपरो काम कर दे, भेज दो। कंस कह्यो, रे कोई मने तो विश्वास नहीं हो सके, लेकिन आप कहो तो भेज दो, बाकी तो कई। उन समय रे मो कंस रे मित्र हैंग आ बात केवण ढूका जणो उन राक्षस ने भेज्यो। वो राक्षस आंधी तूफान रे भांति उन गोकुल रे मो प्रवेश होयो। सब उथल पुथल कर दिया, तहस महस कर दिया। और वा हवा रो झोंको, हवा रो गोटको, उन हवा रे गोटके रे बीस रे मो वो राक्षस हो। सीधो गोकुल रे मो नंदजी रे आंगणे पूगो और कन्हैया ने माता ले ज्यों ही घर रे मो बड़न लागी, उन समय रे मो उन राक्षस कन्हैया ने आपरे हाथ रे मो ले लियो। और वो लेन रवाने होण ढूको, मगर भगवान री तो लीला ही अटपटी है। भगवान छोटे रूप में हा, बाल रूप में हा, एन होळे आपरो हाथ उठायो जको राक्षस रो मणियो पकड़ लियो, गळो झाल दियो, और वो गळो झालते ही उन राक्षस री सांसों बिल्कुल रुक गई। अब वे राक्षस री सांसों रुकी, एन राक्षस तो जळ राख गयो। भगवान कृष्ण उन आकाश रे मो उड़ण लागा, उड़ता उड़ता जमीन रे माथे पड़न ढूका, जेड़े भगवान री रक्षा करने वास्ते तो कई देवी देवता हाजिर हा। भगवान खुद आपरी रक्षा तो कर सके, मगर कई है कि भगवान जो मनुष्य रूप धारण करन अगर धरती रे माथे आया है, तो वोने एक मनुष्य रे भांति ही लीला करनी है। जड़ तक लोगों ने ठा नहीं पड़े, जड़ तक भगवान खुद आपरे मुंडे ऊं नी कहणो चावे कोने, मैं भगवान हूं। तो देवी देवताओं फूलों रा बिछावणा कर एन भगवान ने होळे होळे उठे धरती रे माथे पहुंचा दिया। अठीने आप जाणो ठाकुर नंद जी, नंद रानी, जसोदा जी, रोहिणी, आपरे बालक उन बलराम ने ले पूरे गांव रा कृष्ण ने ढूंढण सारू, छोड़ावण सारू दौड़ गया। मगर घड़ी एक वो राक्षस आंधी रो जको वो गोटको हो, वो समाप्त हो गयो, क्योंकि भगवान उन्हीं लीला ने पूरी कर दी। वो तो उठे ही पूरो वे गयो, ए दौड़ता दौड़ता जोवे पण कृष्ण कठी लाधे नी। आगे नजर पड़ी, देखे तो भगवान कृष्ण तो फूलों री आप जाणो छेज, एन फूल बिछावड़ा उन्हें माथे बैठा बैठा रमे। जसोदा जी जा एन कन्हैया ने गोदी में लियो, जणो जान नैसो होयो। अब भगवान कृष्ण नो पूरो ध्यान राखे, क्योंकि आप जाणो जिता भी कोई मिलने ब्राह्मण रे रूप में आवे, कोई देवियों रे रूप में आवे, पण आवे जो कोई आप जाणो विश्वासघात करे, धोखो करे और कृष्ण ने ले जावे। जणो माताजी मन में विचार देख्यो, कृष्ण केड़ी पुळ में जन्म लियो। इने देवी देवता देखने आवे, इने कई राक्षस देखने आवे, ओ कोई केड़ो पुरुष है, कोई अवतारी पुरुष है। लेकिन उण जसोदा जी रो तो वो लाडको कुंवर हो। अब एक दिन भगवान शंकर भी मन में विचार देख्यो, मैं भी जाऊं और भगवान रा बाल रूप रा दर्शन करना। महादेव जी एक साधु रो बेस कर ज्यों ही नंद जी रे द्वार रे माथे आवे और कहो, मैया, मैया, मैया कीना। और बाकी तो कोई हुणता हा कोनी, कोई अड़ोस पड़ोस में हुणता ने हेलो कियो, आप रे द्वार रे माथे कोई साधु आया है। तो वा भिक्षा नहीं मांगी, क्योंकि भिक्षा सहीजे ही कोनी, वारे तो बाल रूप रा दर्शन करना है। तो कणी दौड़ते दौड़ते जसोदा जी ने हमासार दिया। जसोदा जी कहूँ भगवान कृष्ण ने हिनोन करावता। कृष्ण भगवान ने पालणे में सुला और एक थाल भरियो हीरा मोतियों और मूंगी माला ले परीन, आप जाणो आटो, गुड़, घी, तेल लेन साधु बाबा रे वास्ते भिक्षा लाई। के लो साधु बाबा, आप भिक्षा ले लो। अब भगवान शंकर कहो, अरे भिक्षा का हूं नहीं भूखा माता, मैं भिक्षा रो भूखो कोनी। थारे इण हीरा मोतियों रो भूखो कोनी, एड़ा पत्थर, एड़ा भाटा तो घणा ही पड़्या है। मैं बहुत दूर हूं आयो हूं, ठेठ कैलाश हूं आयो हूं, थारे लाले रा दर्शन करने वास्ते। अरे मने दर्शन करना, बाकी की नहीं सहीजे। और हीरा मोती तो बिल्कुल नहीं सहीजे, थारे सहीजे तो मैं दे दूं। डोकरे आपरे झोली रे मों हाथ घालियो। आप जाणो मुठा भर भर एन उण हागी थाल रे मों बे हीरा मोती नोकणा हुरू किया, घड़ी एक हूं थाल हेठो भरीज। जसोदा जी मन में विचार देख्यो रे है कोई मायावी, पर पहली बार देख्या हो, मैं देखूं जणो लागे कोई भगवान है, पर एड़ा रूप में तो कई आया न मारे कृष्ण ने हाथे तो घणी विश्वासघात करी। अब मैं करूं तो ही करूं कई। उण समय में पाड़े भळे ही घणा हा, कहो जसोदा जी आप कन्हैया ने लेन आओ और साधु महात्मा ने दर्शन कराओ। बे रोज आवे जका साधु ए नहीं है। और है तो चेहरे रे माथे चमक ही एक अलग है, चेहरे रे माथे तेज ही एक अलग है। आप यूं करो, जाओ कन्हैया ने लेन आओ और महात्मा ने आप जणो दर्शन दिखाओ। जसोदा जी घणा जणो कहो जणो बोरो हेंगो रो विश्वास कर और घर में गई, क्योंकि जको मिनख रे मों फोड़ा पड़्योड़ा वे, जके मिनख ने उण मों बीतोड़ी वे, तो उणने तो डर भला आवे ज है। कई बार कन्हैया ने हाथों रे मों राक्षस लेन गया परा, जणो माँ तो डरे ही है, माँ रो जीव हो। गई जो भगवान कृष्ण ने ले और भगवान शिव रे होमे आया। उण समय रे मों भगवान कृष्ण छोटो सो रूप, बाल रूप और नटखट duck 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 duck, बहुत बड़ा राजी हुआ, खुश हुआ, हंसण लगा। और भगवान शिव मन ही मन भगवान ने प्रणाम किया और अदृश्य हो एन भगवान रा शरण पकड़ लिया, क्योंकि यूं तो जसोदा जी हाथ में तो दे नहीं जणो करे कहूं, भगवान रा शरण स्पर्श तो करना है। अब भगवान कृष्ण वे भी के आप हो बड़ा और शिव जी के बड़ा आप हो, लेकिन इणमें वाद विवाद करने हूं कहूं, मतलब कहूं, बड़ा तो जो दर्शन करने आवे और जिणने भाव आवे कि आप रा दर्शन करने, वो दोनों समान ही है। लेकिन आज बाल रूप इतो मोहिनी रूप हो, उणरा दर्शन करने वास्ते भगवान शंकर खुद कैलाश हूं उठे आया। और नंदराणी कहो भी हो, कैलाश रे मों आया तो शंकर भगवान रा दर्शन कर लेता, लेकिन वोने कुण केवे के तो शंकर भगवान खुद है। और कईयों कने दिव्य दृष्टि ही, कहो भगवान शंकर है, जेड़े नंदजी उठे आया, उण समय में भगवान शंकर उठूं अंतर ध्यान हो गया। जटे जटे शंकर भगवान रा पांव पड़्या, उण जगह आप जाणो फूल ही फूल हा, और फूलों रे माथे पग मंडियोड़ा। ए नंदजी आन कहो, अठे कुण मने दिखे कोनी, अठे भगवान पारिब्रह्म परमात्मा आया, भगवान शिव आया, मायाधारी आया। तो नंदजी जटे भगवान शंकर रा चरण हा मडियोड़ा, उण जगह री रेत ले अन आपरे माथे रे लगाई। अहो भाग्य, आज म्हारो बहुत ही अच्छो भाग हो, म्हारे घरे भगवान शंकर आया। अब आप जाणो, हमें थोड़ो थोड़ो जसोदा जी ने विश्वास होयो कि हमें राक्षस कोनी आवे कोनी, क्योंकि हमें तो भगवान शंकर आया जणो कोई न कोई अवतारी पुरुष है। कठे ही बारे जावे तो ही ऊंसा अन भगवान कृष्ण ने हाथे लेन जावे। अब भगवान स्नान करने जावे तो ही भगवान कृष्ण ने हाथे लेन जावे। बारे छोड़ आप स्नान करने बैठा ही हा, अन कृष्ण भगवान कई कीनो, क्यों छोटा हा कन्हैया, होले होले बा उठे जको मिट्टी खोदनी हुरू करी रमण ढूका। और धरती माता आप जाणो भगवान ने नमस्कार करने वास्ते आई, आपरो गौ रूप धारण कर अन भगवान ने प्रणाम करिया। उण समय रे मो कह्यो, प्रभु म्हारे कने भेंट देवण ने कई नहीं है, रेत और कंकड़ है, मने तो ऐ ही अमृत लागे। क्योंकि भगवान कृष्ण धरती माता रे कहणे हूं तो इण धरती रे माथे अवतरित होया। अब धरती माता री भेंट स्वीकार करी, भगवान कृष्ण बा धरती रा धूड़ रा ढगला ले ले, अर मुंडे रे मो खावण ढूक गया। छोटे बच्चों ने आज भी भगवान रो रूप बतायो और छोटा बच्चा वे जणो कई करे, वे धूड़ रा ढगला ले ले, काटा काटा ढगला ले ले, वे जको आपरे मुंडे में खावे। तो भगवान कृष्ण वा धूड़ री मिट्टी ही जकी ले लेन खावण ढूका। कोई है जको उठे आन कह्यो, जसोदा थारो कन्हैयो, थारो कन्हैयो ओ रेत खावे, यानी मिट्टी खावे। जसोदा जी बारे आ अन कन्हैया ने कह्यो, रे कन्हैया, तू आ मिट्टी क्यों खावे? कन्हैया रो मुंडो साफ कियो, थने मोकण खड़ाऊं, तू मिट्टी मत खा। मुंडो साफ कियो, लेकिन मुंडो काबू भींच दियो, मुंडे रे मुंह मिट्टी है जकी बारे नहीं निकाले। क्योंकि धरती माता कह्यो, कन्हैया भगवान म्हारे कने और भेंट देवण ने कई नहीं है, आ मिट्टी और कंकड़ है। चलो भगवान अमृत कर उण मिट्टी रो आहार कियो। मुंडो नहीं फाड़े, मुंडो ज्यों भींसे, उण समय मो माता जसोदा जी मुंडो माडे उणो फाड़ने री कोशिश करी, कह्यो कन्हैया बाको फाड़। और कन्हैया ज्यों मुंडो फाड़्यो है और जसोदा जी री आंख्यों फाट गई, क्योंकि मुंडे रे मो तीन लोक रा दर्शन कन्हैया माँ जसोदा ने करवा दिया। और जसोदा जी नमस्कार किया, वाकई में है कोई अवतारी पुरुष, आपरे मुंडे रे मो मने तीन लोक रा दर्शन करा दिया। इणु मोटो तो भले इण संसार रे मो कुण है? अब जसोदा जी कन्हैया ने घरे लेन जावे और आप खुद बिलोणो करे, के नी, 100 100 गायों नंद घर दूजे एक न बाखड़ली। 100 100 गायों नंजी री पोळ, नंजी रे घरे दुआती, एक ही बाखड़ी कोई नी। अब मोकण घणो, मोकण ले ले, अन माँ जसोदा उण कन्हैया ने खणावे। और कन्हैयो तो भी माँ कने नी वे, माँ ना दे कन्हैया थारे घणो माखण, पेट रे मो पसे कोन, तोई कन्हैयो मोने कोन। मौको परो देख, अन माँ ऊंसी मेल जावे, कोई पारोटी है, कोई बर्तन है, वो बर्तन नीसो ले फोड़ दे और उण माखण है जको हेंग खा जावे। आधो खा जावे ना, आधो मुंडे रे माथे रगड़ दे ना, कपड़ा नाश कर दे। अब तो भगवान री तो आ बाल लीला ही। अब वो मोकण खाते खाते होले होले कन्हैयो बड़ो होयो। और बड़ा होया उण समय में कई एक गांव रा जका छोटा छोटा बच्चा हा, वे कन्हैया रे कने रमण ने आवता। और कन्हैयो कन्हैयो करता, कृष्ण कृष्ण करता, अन होले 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 कृष्ण तो आप जाणो इतो मोहिनी रूप हो, कोई भी एक बार हामी देख लेता तो मन रे मो यूं लागतो सदैव कृष्ण रो मुंडो देखो, सदैव इण कृष्ण ने हाथे रेवो। आपरो जको स्टाफ हो, उण स्टाफ रे मो सबऊं मेन मुखिया बण गया और वारा सेनापति बण गया। एक ग्वालों री फौज बणी और ग्वालों री फौज रे हाथे ग्रुप रा मेन मेंबर और ग्रुप रा निर्माता बण्या। उण ग्रुप ने वे ही हलावे और हाथे हाथे बारे जावे, जसोदा जी ने कहन जावे, मैं बारे खेलण ने जाऊं, मैं दड़ी रमण ने जाऊं, मैं ग्वालों रे हाथे जाऊं, तो भले ही जा। अब भगवान कृष्ण ज्यों ज्यों थोड़ा थोड़ा आप जाणो बड़ा होण ढूका अन गुजरियों रे हाथे, वारे जको नास नसावण ढूका, गुजरियों रे कने नासण ढूका, अन गुजरियों आप जाणो कन्हैया ने नसावती। ओ कन्हैयो ठुमका लगा लगा आप जाणो उण ग्वालणों रे हाथे जको ग्वालिनों ही, वारे हाथे हाथे नासण ढूका। के वे जको मुंडे रे मो मोखण देती, हेवा कीनो पहला तो हगड़ो। पसे उणी भूख बढ़ी, स्टाफ मोटो हो। वे हेंग केवण ढूका कन्हैया, जका कन्हैया रो स्टाफ हो नी, वो कन्हैया ने केवण ढूको, कन्हैया, आपने तो ए सब मोकण खणावे, मोने मोकण नी दे, एन मैं थोरो स्टाफ जणो थोरो खाण पाण अलग एन मोरो, मैं तो मिरसो रोटी खावों और थने एक ग्वालिनो है जकी आप जणो मोकण खणावे। तो ओ है जको किताक दिन हाली, इण वास्ते मोने भी मोकण मिलणो चाहिए। जे मोने मोकण नी मिल्यो तो मैं थारे इण ग्रुप में नी रहूं। कन्हैये कह्यो रे, वे तो मोकण मने खणावे, तो थे मांगो कन थोने दे दे। कह्यो रे कन्हैया, मने दे कोन, मैं मांगो तो मोरे मुंडे रे माथे ठोक। वे के थोने हमें देखे जणो तो माडी मोकण दे जावे, मैं घरे जाऊं तो मोरी माता ही मोने मोकण नी दे, एन बा मोरी माता थोने मोकण खणावे नो कई। के यूं करो, अपे झाड़को रे माथे चढ़न बैठ जाओ। ए मोकण दई अठी ओन लेन जावे जणो हळे कहे जको बोरे कनूं ले लो। अब पहला री टेम रे मो मान वनवार कहूं होती, घरे मिनख मेहमान आवतो बोने झुलके री सास पावता। आप जाणो दही थोड़ो है जको सटावता, एड़ी बहुत अच्छी मनवार होती। अब कन्हैयो आपरे साथीड़ों रे हाथे हाथे मिल मिलाऊ एन सोने सोने मोकण खाणो हुरू कर दियो। सोने माखण खाणो हुरू कियो जणो आप जणो गुजरियों ने लागो, अब कन्हैयो तो छोरियों करे। और छोरियों करे जणो ओपे हाथूं मोकण दो तो ही छोरियों करे। के वटा एक तो वे जणो ओपे दे दो ना, मैं तो जणा घणा है, एन ओ तो हेंगो ने हाथे लेन आवे जणो हेंगो ने ही मोकण ओपे खणा नी सको। ए इतो स्टाफ हेंग ओपो केवूं धापे। गुजरियों कन्हैये ने मोकण देणो बंद कर दियो। अब कन्हैयो कई करतो, आप जणो गुजरियों जावती मटका भर, एन वा बलोर ले, एन है जो और जो मटका फोड़ावणा शुरू कर दिया। गुजरियों नाराज होगी और नाराज गुजरियों जसोदा जी कने जा एन शिकायत कर दी। अब जसोदा जी कने शिकायत कहूं करी, जसोदा जी, आपरो कन्हैयो मोरे मटकियों फोड़ा दे और आप जणो मेन मुखिया बण्योड़ो, प्रधानमंत्री बण्योड़ो, एन कई ने हाथे घणा मोटो ग्रुप है। और वे सोरा हैंग ही कन्हैये रो कहणो माने, आपरे कन्हैये ने मना दो। देखो, देखो नी, ओ मुंडो हैंग रापा होड़ी, मारो मोकण खा लियो, छोरियों कंडू कोई ने आप मनावो। जसोदा जी के भाई रोज रा ओळबा लावे तो केवो। अब मिनख कहूं हंकीजता भाई जसोदा जी रे घरे ओळबो लेन जाओ। ए नंद बाबा रे घणा वरूं पेट मंडियो, घणा वरूं है जको घरे सोंदणो होयो। ओपे आप जाणो ओळबो लेन नी जाओ तो ठीक रहे, पण कन्हैयो तो माने ही नी, ओळबो लेन तो माडे जाणो पड़े, करे कहूं। अब जसोदा जी कन्हैया ने काबू है जको पकड़्यो, कोन झाल्यो, कन्हैया थे गुजरियो रो मोकण खायो, थने ठा है रोज रा है, मैं थारा ओळबा नी सहन वे और मैं थने कूटूं। अब भगवान कृष्ण आपरी माँ ने के, माता मैं माखण नी खायो। अरे मैया मैं माखण करो खायो, मने टेम ही करो मिले। अरे तू दिन उगे जणो मने गायों लारे भेज दे। दिन भर मैं बंसी बजाऊं, बंसी रा पुंपाड़ा मेलूं। बंसी रो शौक हो, छोटी बंसी ली री हाथ में, एन बहुत ही अच्छी प्योर मन मोहणी ध्वनि बजावे। दिन भर मैं बंसी रा पुंपाड़ा मेलूं, होंज पड़े एन मैं घरे आऊं, थू है जको मिनकों रे कहणे, हे माँ, मारो कोनड़ो पकड़ लियो, मारे माथे ने विश्वास कोनी, मिनकों माथे ने विश्वास कीकर आयो? थू बीजे रे कहणे मारा कोनड़ा ए क्यों पकड़िया? मैं माखण नी खायो। एन जके में माँ थने तो ठा है, गुजरियों रे सींका ऊंचा किता बांध्योड़ा है, गुजरियों रे सींका ऊंचा बांध्योड़ा, मारो हाथ ही नी पुगे। और मैं उठे मोकण करो खादो, मने बता। जसोदा जी कह रे, तू कूड़ बोले। क्यों? थारे मुंडे रे माथे लागूड़ो, थू के मैं मोकण खादो कोनी। आ बात घालो के मैं। कह्यो, माँ, आ बात थारी हासी है, मुंडे माथे मारे लागूड़ो। पर मारे माथे हैंग तो कोई राजी है कोनी। वे गुजरियो मने नसावती न मैं नी नासीजे, मारा तो पग दुखे। अबे मारे माथे रियो बळे न कई मारे होई ना है जका वे साथी है नी, बोने मैं माखण खणायो कोनी, बे मारे माथे रियो बळता मारे मुंडे रे माथे रगड़ दियो। अब नी कहणी वे जकी बात ही भगवान हूँ माँ ने कही जावे, करे को माडी कही जावे। मारी गलती नी है माता, मैं माखण नी खायो। अब वे गुजरियो के जसोदा जी मोकण तो इण खायो न थे जको इने कूटो कोनी, ठोको कोनी, मैं कई करो। के ओ के मैं माखण खायो कोनी, दोरो घणो कोनड़ो मुड़्यो जणो भगवान कहूँ है के आप जणो हासी बात माता ने कह दियो, माँ कोन छोड़े ही नी, तो भगवान हासी बात कह दी। कह्यो, सजा देणी वे जकी दे दो, कीं कोनी। क्योंकि मने तो थे कठों ई आप जाणो बाजार रे मों खरीद लायो है। क्योंकि थे अगर मने जन्म दियो होतो, तो इतो दोरो कोनड़ो थे को मोड़ता नी। गुजरियो तो घरे गी परी। इतो दोरो थे कोनड़ो मोड़ो, मने जको बाजार ऊं खरीद लायो है, क्योंकि थे मने जन्म नी दियो। अब जसोदा जी मन में विचार देख्यो, अरे मैं जन्म को दियो तो थने जन्म कण दियो? जन्म तो मैं ही दियो है। पर माँ, म्हारे जको दाऊ भाई कह्यो मने कि थारी माता आ है कोनी, थने तो कठों बाजार ऊं लायो है। आ बात दाऊ भैया कह्यो। अरे दाऊ भाई आ बात कीकर करे? थने जन्म तो मैं दियो। तो मने आज यूं क्यों लागे, मने थे जन्म दियो, इतो दोरो कोन मोड़ दे? थारे कमूं कम दया तो थने आणी चाहिए, थारे आंखां में आंसू आणा चाहिए टाबर ने देखे जणो, एन थू म्हारो इतो दोरो कोनड़ो मोड़े। अब ए माँ, थारे मन रे मों कोई भेद उपज्यो है, थे मने परायो जायो जाण्यो, इण वास्ते जा ए थारी लकड़ी कोमड़ियो, एन आज हूं मैं थारी गायों सराऊं कोनी, थारे ढूके जको ने मेल दे। अब माता मन में विचार देख्यो रे, इनो कोनड़ो मत मोड़ो, इने यूं करो, कमरे रे मों बंद कर दो, आडो दरवाजो दोरो जिमा दो, रात भर मों सो बैठो, इने काले दिन रा बारे कोनी निकलण दो नी, इण वास्ते ओ मों बैठ रहे जणो पसे अणूं तई ओ करे कोनी। हाथों कूटीजे है कोनी, ओ कहे थे मने जन्म को दियो नी, न मैं एड़ी बातों करे जणो इने यूं करो बंद कर दो। कन्हैया ने ले जा, इने एक भीतोर रे मों बंद कर दियो। आजकल तो ए पक्का मकान है, पहला पक्का मकान होता कोनी, कच्चा होता, गोबर री भीतों रा मकान बणावड़ा होता। उणे मों बंद कर आप जणो जसोदा जी बारे निकल ढूका न कन्हैया ने ठा पड़्यो, माँ मों बंद करन जाता रही। एन आपे मों रे जाऊं, रात भर माँ बारे काढे कोनी, कितनी बड़ी सजा दीनी है। कहीं न कहीं एड़ो काम करनो पड़ी जको माँ झट देताणी आपणे बारे काढ दे। अब कन्हैया कहूँ कीनो, आप जणो वे तो मायाधारी हा, एक सांप पैदा कियो। एन कन्हैया कह्यो, माँ सांप, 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 माँ ने यूं तोणी। एन माँ आगे आई, कह्यो, सांप मने दिखे कोनी कूड़सा। कह्यो, हमें दरवाजे ऊं यूं बारे निकलियो। वो दरवाजो खोलियो के हाप बारे बैठो। एन जसोदा जी डर परी दे उण कमरे रे मों। अर जसोदा जी डरन ढूका, कन्हैया ने हाप खा जाई। और मैं केड़ी माँ हूँ काले लोई री, और कितनी पापण माँ हूँ, जो इण छोटे से बच्चे ने, एन अठे तो सांप गोईड़ा रेवे, एन अठे मैं बांध्यो, इने हाप खा जाई। कन्हैया ने आप जणो खोल, कन्हैया ने कहे, थू अठी हूं बारे निकल, पसे मैं अठी हूं बारे निकलूं। लाठी लेन हाप ने मारण ढूकी, कन्हैया कह्यो, मारो मत माँ, ओ हाप थने खावे नी। हाथ जोड़न कह्यो, हे सर्प महाराज, जे म्हारी माता ने आप डसी, उणूं पहला मने खाणो पड़ी। मैं म्हारे माता ने थोने नी खावण दूं। कन्हैया रे मुंडे हूं आ उदारता भरी बात सुणन जसोदा जी रे काळजे रे मों पाणी पाणी हो गयो। देखो तो खरी म्हारो बेटो आज सांप ने कहे पहला मने खाणो पड़ी, पसे माँ ने खाणी पड़ी। देखो तो खरी, इयो सर्प रे धके हाथ जोड़्या, एन हाप है जको उठूं गायब वेग्यो, उठूं निकल गयो। जसोदा जी कन्हैया ने कहे, मैं थने अठे बंद नी करूं, तू बारे हाल जा। मैं थने हरगिज अठे बंद नी करूं, तू थारे अठूं बारे हाल जा। एन ए गुजरियो तो आप जणो है झूठी, एन थू है हासो। गुजरियो ने कह्यो, भाई देखो, थे कूड़ी हो। क्यों? मैं कूड़ी कीकर हूं? के थे कूड़ी हो। म्हारो कन्हैयो अगर सोरी करे, म्हारो कन्हैयो अगर सोरी सकारी करे तो मने पकड़ पसे अठे लेन आवणो, हैंद रूप लावणो, सबूत लावणा। थे बिना सबूत ही म्हारे कन्हैये रे माथे आरोप लगाओ। म्हारे कन्हैये कदे सोरी करी? म्हारे घरे क्यों मोकण है कोई? अरे हो हो गायों दुआड़े म्हे मोकण घणो खणाओ। थे पहला तो मोकण हूं हेवा कीनो न हमें कहे के सोरी करे न हाथे ग्वाळा घणा है। म्हारो कन्हैयो थोरे घरे सोरी करे तो थे है जको हैंद रूप पकड़ थे म्हारे कने लेन आजो। तो मैं मानूं, इंज मैं मानूं कोनी। अब वे गुजरियो घणी, किण नाम सुशीला हो, किण नाम सुनंदा हो, किण नाम सांवरी हो, किण नाम सखी हो। और वे जको तो रवाने होगी, मन में विचार देख्यो, मैं सोरी करे जको री आदत तो सोरी करियो ही छूटे, है जो ही थोड़ी छूटे। हवारे पकड़ ले आओ। एन जसोदा जी ने लान कहो, देख, देखो, थारो कन्हैयो सोरी करे कि नी करे। पसे जसोदा जी ने ठा पड़ी कि वाकई में ये गुजरियो झूठी नी है। अब वे तो आप आपरे घरे जाती रहे, ओ कन्हैयो आप जणो हुई गयो। हू गयो, लेकिन आप जणो नैनो टाबर वे, उणने जको थोड़ो सतायो है तो माँ माथे बो रीणो कर ले। पर माँ उणने पासो राजी कर ले। सुबह दन ऊगो न कन्हैयो माथे ओढ़ काबू लूंकार हू गयो, बैठो ही नी वे। जसोदा जी हेलो करे, रे कन्हैया, दिन उग गयो, देख दे कोनी। हाँ, सूरजी महाराज उदय होया है, पड़ोसियों री गायों हीम रे मों, वृंदावन रे मों चरण ने रवाने हुई है। थूं बैठो, म्हारी गायों लारे कुण जाए? अब जसोदा जी देखियो कन्हैयो पोंतर गयो, पण कन्हैयो तो पोंतरो पड़्यो कोनी। वो तो माथे ओढ़, काबू माथे ओढ़ हूतो, माँ कोनी लूंकार तोण दे तो मुंडो देख ले। जणो जसोदा जी उण कन्हैये ने कह्यो है कि ऊगो भोण सूरज जाए भळियो, ऊगो भोण सूरज जाए भळियो, राय आंगणे बोले सुआ, पंछी ऊठ पियोणे लागा न वेदियों ने वेद संभाल लिया। देखो, ओ हूरजी महाराज माथे आयो है, एन ए सूटा देखो आंगणे रे मों छनछनाट करे, चिड़िया बोलण ढूका। पक्षी उड़ उड़ न आपरे रस्ते लागा है और ब्राह्मण देवता ले टीपणा न घरे आय गया न कन्हैया थूं बैठो हो। तो ही कन्हैयो माथूं लूंकार तोणे पग होमूं तो माडी खोस नीचे दबा दे, बैठो नी वे। माँ गुदगुदी करे तो ही वो आप जणो हंसे, पण बा हंसी री आवाज है जकी कन्हैयो बारे नी आवण दे। अब माता भळे उण कन्हैये ने कहे, रे कन्हैया, क्यों नाराज होयो म्हारे माथे? और मैं थने हाका करूं तो थारो लाड ही मैं लड़ाऊं, थारी बीजी कई माता थारो लाड लड़ाई? कन्हैया बैठो हो। देख, पाड़ोसियों री जकी गायों है, बे जको हीम रे मों चरण ने हाले। कह्यो, गायों रा गलबंद न खुलिया, बछड़ों रो मन हरख भयो, काली पीली वन में हाली न घर घर रो किवाड़ खुलियो। देख कन्हैया, ए अपने आड़ोसियों पाड़ोसियों री गायों है और बछड़ों ने छोड़ छोड़ जंगल में हाली है। अपनी गायों तो मैं छोड़ दी, एन बछड़ा कहूं तंबाड़े जणो गायों फिर करन पासी है जको गोर रे मों आ जावे। इण वास्ते तू बैठो। तो ही कन्हैयो आप जणो बैठो नी वे। कन्हैयो बैठो नी वे जणो माता देखियो ने रीह तो आई री। और गुजरियों काले ओळबो लेन आई और आपे है जको ने भीतर रे मों बंद करन ढूका जणे रीह आई है, हमें ज्यों याद आवे ज्यों तो ने पोंतरान बैठो करो। पण ई जी तो बैठो वे कोनी, जाओ जको मोखण लाओ, मोखण इणे मुंडे में देओ, जणो कन्हैयो राजी हो जाई। जसोदा जी मों जावे मोखण लियो और मिश्री परी ले कूट जको हिलाड़ी माथे न बाट मोखण मिश्री मिक्स परा कर कह्यो, कन्हैया ले। कन्हैयो तो ही बैठो नी वे, कन्हैया ने कहे के दूध रो दही घी रो घेवर, दूध रो दही घी रो घेवर, थां बिन माखण कुण खावे? अरे उठो रे ब्रजवासी कान्हा, थां बिन म्हारे गायों में कुण जावे? ए कन्हैया, थारे बिनो म्हारे बीजो कुण गायों में जावण वालो कोनी। एन वो माखण मिश्री माडी लेन कन्हैया रे मुंडे में घालिया न कन्हैया रे मुंडो हंसी है जको मों माई कोनी, duck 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 हंस्यो। एन वो लूंकार तोड़े कन्हैयो खट बैठो। के माँ, काले थे मिनखों रे कहणे, हाँ, थे मने हाका किया, म्हारो कान रो दोरो घणो मुड़्यो। मने याद आई माँ, बीजो गायों लारे तो मैं घणो ही जाऊं, जाऊं क्यों कोनी। अब वो कन्हैयो गायों लारे रवाने होण ढूको जणो जसोदा जी कह्यो, कन्हैया, थने मोखण मैं घणो ही खणाऊं, मोखण थने मैं घणो ही खणाऊं, पण तू छोरी कर मत खा भाई। कह्यो, आज पूठी छोरी करूं कोनी, पण थने ओळबो दियो कण, हैं? थने अठे ओळबो कुण देवण आई? मने बात कह तो खरी, मने उण चीज रो ठा पड़े कुण ओळबो देवण आई। जणो जसोदा जी पोंतरे में नाम बता दियो, कह्यो वा सुशीला, सुनंदा, सखी, सांवरी बे आई ही। अच्छा, वे आई हो, ठीक है, कोनी, बे तो झूठी है, पण थू है जको बांरे कहणे मने हाका किया तो कोई बात नी, मैं जको थारी बात मानूं। अब कन्हैयो ज्यूं ही गायों लारे रवाने होयो है और आपरा जका सारा मित्रों ने बात करी। कह्यो रे मित्रों, काम तो ऊंधो होयो। कीकर? कीकर कहूं, माखण तो थे हैंग खाओ, एन ओळबो हैंग म्हारे घरे आवे, ओ कई कारण? भाई, ओळबो आवे जणो तो हैंगों रे घरे आणो चाहिए, थोरे घरे आणो चाहिए, म्हारे एकले रे घरे क्यों आवे? अब एक गुजरियो म्हारे घरे आप जणो ओळबो लेन आवे, रोज रो ओळबो ही खोटो है। पर हमें आपे यूं करो, समझौतो कर लो, मनसुख है गवाळ कह्यो, समझौतो यूं को है। आपे अगर समझौतो करने होमे गया, आज नो गुजरियो कही है टाबर हार गया, हारी तो गुजरियो सहीजे। ओपे नी हारणा सीजो। ओपे तो बिल्कुल हार मानो आप नी, वे कह दे कि मैं हारी, जणा ओपे हारणो करो। अबे जको वे गांव री कुछ स्त्रियों ही, एन वे पाणी रे मो स्नान करती। कन्हैये री नजर पड़ी कि हाँ, ए हमें अठे स्नान करे। अब हमें ठीक है, अने जको शिक्षा देवणे री। आपरे हाथे गवाळियां वाळो स्टाफ हो, एन उणे वे गांव री स्त्रियों जकी वे स्नान करती, पूरा वस्त्र पड़िया, कपड़ा पड़िया, ले परा न वे जको झाड़के रे माथे चढ़ गया। कहूँ कि बोने ठा नी पड़े। झाड़के री बे टाळियों परी तोड़, आडी राखता राखता वाले कोटे गया। एन कन्हैये ने तो साड़ियो उण झाड़के रे माथे, एन लंबी लकड़ी परी ले, लकड़ी रे मो वे लटका लटका ने ऊपर कन्हैये ने कपड़ा हैंग पकड़ा दिया। वे कन्हैये ने कपड़ा पकड़ाया, कन्हैयो तो ऊपर बैठो अन वे तो है जको पाणी रे मो जल क्रीड़ा करती, बोने इण बात रो पतो लागो कोनी। अड़नू कन्हैये जको बंसी रा पूपाड़ा मेल्या, मीठी मीठी बांसुरी बजाई। और उण स्त्रियों रे कोने आवाज गी न बे जको मन रे मो विचार कियो, आ तो कोने री बंसी है और आ बंसी अठे कठूं बाजे? के वो बाजे उठे ही बाजे, पण कन्हैयो आयो रो इन फटाक अपने यूं करो, वस्त्र पैर परा न बाहर निकल जाओ। ज्यों ही बे उण सरोवर रे तीर रे माथे नजर पड़ी, पण उठे वस्त्र तो किने है ही कोनी। कहो रे ए लो, अपना वस्त्र तो अठूं कोई लेन गयो। अरे तो ही अपना वस्त्र अठूं लेगो कुण? के इण बात रो पतो कोनी, पण वस्त्र तो अठूं कोई न कोई लेन गयो। अब ए वस्त्र अरु जोवे जड़े बा बंसी बाजे, इन ऊपर नजर पड़ी, कन्हैयो ऊपर बैठो। कहो कन्हैया, थू ऊपर बैठो और मारा वस्त्र कुण लेन गयो? वस्त्र थे लिया? कुण कह न किणी बात, वस्त्र मैं नी लिया। मने इण बात रो पतो नी, वस्त्र थोरा कण लिया। पण पहला बात आ को कि थे इण नदी रे मो हिनोन, थे इण सरोवर रे मो हिनोन निर्वस्त्र होन क्यों करो? कितो मोटो पाप लागे थोने ठा है? थे निर्वस्त्र होन हिनोन करो। हमें कहो, हमें तो मारा वस्त्र दो रा, एन मैं जको बाहर निकल जाऊं। के वस्त्र आप ही ले लो, हैं? आप ही ले लो। के आप ही तो मारे एक वस्त्र पहरियोड़ा कोनी। मैं बाहर आऊं कीकर? तो थे मो बड़ी जणो वस्त्र थोरे पहरोड़ा हा कोनी। मो बड़ी जणो थे जको वस्त्र बाहर मेल बड़ी, जो ही बाहर आन पहर लो। के जणो तो अठे कोनी हो कोनी ना, मैं तो अठे थे थू बैठो है। के जणो भगवान तो देखे आ, भगवान तो देखे आ। तो हुआ, हमें मूं आंख्यों बंद करूं, थे बाहर आओ। के हमें मने होको बाहर आईजे कोनी, जड़े न बा कहूं हाथ रे मो डाली पकड़ी राड़ी बा हाथ मूं छूट गई नीसी। एन उण स्त्री री नजर पड़ी कि कन्हैया रे कने है वस्त्र। अरे कन्हैया, वस्त्र तो है थारे कने, एन तू ऊपर लेन गयो परो। के ऊपर लेन गयो परो। मैं देखियो थारे सोर है जको वस्त्र तू लेन जाता रही, इण वास्ते वस्त्र लेन मैं ऊपर चढ़ियो। तो कन्हैया कीकर भी वो मने वस्त्र तो है पासा देणा पड़ी। के वस्त्र तो पासा देऊं, पण एक बात री शर्त है। कई बात री शर्त है? कि थे मारे घरे आइंदा हूं कदी शिकायत नी करोला। के शिकायत तो अणुताई करी तो शिकायत तो करनी पड़ी, अणुताई करी तो शिकायत करनी पड़ी। तो हुआ, थे शिकायत करो तो वस्त्र मैं मरियो ही नी दूं। एन जड़े बे नीचे 8-10 एक भले ग्रुप वाला आदमी बैठा, बे हैंग बैठा होया। ने कहो रे तो हैंग गांव रा ही छोरा भेळा है, हमें कई करो? कन्हैया कहे यूं करो, मनसुखा कई करो? मनसुखा कहे वस्त्र लेन आपे अठूं हालो परा। ए कहती वे के मैं हारी थे जीता। ए स्त्रियों कहती वे कि मैं हारी थे जीता तो आपे जको ने छोड़ो, नी तो ने छोड़ो नी। वस्त्र आपे लेन हालो, सोई बैठी और आपो आपरे पतियों ने आपे बात करो कि ए जको निर्वस्त्र होड़ी उगाड़ी होड़ी जंगल ने में फिरे। एन उण स्त्रियों रे काळजे रे में आप जणो होड़ो आयो, डबको पड़्यो। वो न मती वो अपने पति देव ने एड़ी बात करी, जणो अपने घर रे में नी रहण दे। कहो कन्हैया थारे धके थोरो है, थू के जकी बात मैं मोन लेऊं। एन थू है जको वस्त्र मोने पासा दे, एन घरे जान बात मत करजी। एन मनसुखे ने कहो ले हमें मौको है, मने तो याद कोनी थारे कहूं शर्तों मनाणी जो कहे मोन ले। जणो उण मनसुखे कहो पहली शर्त तो मोरी आ है कि मोने जको मोकण थोने खणाणो पड़ी। कहो आ शर्त मोरी मंजूर है, मैं मोकण खणाऊं। दूसरी शर्त है, कदी जसोदा जी कने जान शिकायत मत करजो, के कदी जीवती री तो जसोदा जी कने जान मैं शिकायत नी करूं। ठीक है, तीसरी शर्त थोरी आ है कि मैं थोरे घरे मेहमान रूप में आऊं कि मत आऊं, पण मोरे वास्ते मोकण थोने अठे लान थोने खणावणो ही पड़ी। बोलो, थोने मंजूर है कि नहीं है? के मोने मंजूर है। तो चौथी बात आ है कि निर्वस्त्र होन कदी पाणी रे मो आप है जको नी बड़ोला। क्योंकि बहुत बड़ो पाप लागे लोग इण पाणी पिए, के मैं जिंदगी में निर्वस्त्र हो एन अठे जको पाणी नी पियो। वे शर्तों मानी एन पछे ले जा बे वस्त्र है जको पासा दिया। एन वस्त्र पासा दिया जणो कन्हैया ने कह्यो, वाह रे कन्हैया, थू जीतो अन मैं हारिया भाई। बे वस्त्र आप जणो हमें कह्यो थे आगा जाओ तो मैं वस्त्र पहरो। कन्हैया कह्यो, भाई आंख्यों बंद करने हैंग आगा जाओ परा। वे कन्हैयो अन बाकी सब ग्वाळा हा, बे आगा गया। उण समय रे मो वे गुजरियो आप आपरा वस्त्र पासा धारण किया, पासा पहरिया। अब वे कन्हैया ने आप जणो लाड लड़ावे कि वाकई में कन्हैया आज है जको ओ बहुत बड़ो युद्ध हो, मैं तो देखो युद्ध हो लंबो हाली, पण थे युद्ध री समाप्ति कर दी। युद्ध थे अठे ही पूरो कर दियो और जित्ती थारे मन में ही जकी शर्तों है थे मने मना दी। वाह भाई कन्हैया, आइंदा हूँ है जको मैं थने कदे दुख नी देवो, पण थने यूं करनो पड़ी, सोरी नी करनी, सोरी करे जणो मोळो वे थने जको मैं मारे घरे आई, जणो आप जणो मैं मोखण घणे खणो। कन्हैया एक दो स्त्रियों ही जको बे कहूँ है कि बोली बोली ऊभी। कह्यो, हाँ, आगा पासी करण आली ए है, ए बोली बोली ऊभी है, ओने ही आप जणो कदई न कदई थोड़ो सो चमत्कार दिखावणो पड़ी। तो कन्हैयो उण ग्वालिनों ने कीकर है जको चमत्कार दिखावे, आज की बात आपे अगले भाग में करो। और थोड़ो वीडियो लंबो भी हो रियो है, इण वास्ते आगलो भाग आप जरूर सुणजो। आ बात अगर आपने अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, आज आपने सुणावाला भगवान श्री कृष्ण किण प्रकार वटे रासलीला करी, चमत्कार करिया और कई राक्षस दैत्य हा जका धरती रे माथे पाप करता और अधर्म रो साथ देता, धर्म रो नाश करता, धर्म री हानि करता। तो कई पूर्व जन्म रे में श्रापित दैत्य हा, तो उण दैत्यों रो अंत कर एन वारो कीकर उद्धार कियो। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। तो भगवान कृष्ण आप जणो देखो गुजरियों ओळबा लेने आवती नी, जणो माँ जसोदा भगवान कृष्ण ने खूब डांटती, हाका करती कि भाई तू रोज रा ओळबा लावे और ए ओळबा में मैं हूँ खमीजे कोनी। अब कई तो होंकीजता ओळबो लेन नंजी रे द्वार माथे जाता कोनी, पर घणी हानि और घणो नुकसान करता जणो पसे मरता क्या करता जाणो पड़े। तो भगवान कृष्ण आप जणो एक दिन रीणो करियो और रीणो कर सोई गया। भगवान कृष्ण रीणो करन सो गया अन माता कृष्ण ने हेलो कियो, ए कानूड़ा, थारे बिनो मारे इण गायों लारे कुण जाई, कुण मारी गायों सराई, और थू है जको बैठो। तो भगवान कृष्ण ने माता जसोदा, बालक भले ही कितो ही नाराज हो जावे, तो माँ री ममता एक इतो निर्मल पहाड़ है, इतो निर्मल नीर है और इतनी निर्मल सोया है, जिणो साथ करते ही भली भली है जको पत्थर रा पत्थर है जो पिघल जावे माँ री ममता रे आगे। तो भगवान कृष्ण माँ रे मनाया मन जावता और झट देतोणी बैठा वे गया। तो वे गायों सरावण ने आप जणो दिन उगते ही ग्वालों रे हाथे हाथे जावे, दिन भर बंसी बजावे और सोम रा वे पासा आ जावे। तो भगवान कृष्ण ने स्टाफ हो, खासा ग्वाळा हा, उण ग्वालों रे ग्रुप रा भगवान कृष्ण आज तक सेनापति हा। एन एक दिन मनसूखे कृष्ण ने कह्यो, कृष्ण, वे जो आप जणो गुजरियो ही और वे जसोदा जी ने जान कह्यो कि भाई कन्हैयो मारो मोकण खावे न कन्हैयो अणुताई करे न वे अपनी आगा पासी कराई न थारो है जको माँ दोरो करणो कोन मुरड़ियो। तो उठे जान थोड़ो आपे बदलो को लो नी। है नी, उठे जान बदलो लेवा। मनसूखे ने इण बात रो ठा कोनी कि ए तो पारिब्रह्म परमात्मा है। भलाई बदले री भावना हूँ जाई तो ही चमत्कार करी और धकन आगले ने दर्शन जरूर देई। तो भगवान कह्यो, मैं आपे जरूर हालो। जटे जिण घरों अपने माथे ओळबो आयो, एन उणी सुशीला रे घरे आपे हालो, एन जान उणे जको एड़ो चमत्कार दिखाओ, दूसरी बार कदे ही अपरे माथे आप जणो क्रोध नी करे और नी आपणो ओळबो लेन जसोदा जी कने आवे। अब एक दिन 4 बजते ही, 4 बजते ही आपरे उण मनसुख ग्वाळ ने हेलो कियो के ओ मनसुख हाले बैठो, थूं रोज कहे के हाले कोनी, हाले कोनी, हमें हालो आज सुशीला रे घरे। अब मनसुख ग्वाळ ने हाथे परो लेन सीधा उण सुशीला रे घरे गया। आजकल तो देखो, ओ लाइटों है, कई सुविधा है। पहला री टाइम रे में दिया होता और दिया जलावता जको बे 2-4 घंटा रेवता, बेळू बीजा कर पछे दिया बुझ जावता, पछे दूजोड़े दिन जलावता, रात भर दियो राखता कोनी। अब कई करे, वे जो सींका है जका ऊपर बांध्योड़ा उणा माखण रा न दही रा। तो एक जणो घर रो मेन सदस्य होतो नी, वो जको उण सींके रे नीचे होतो। अने अण सींके ने कोई सुरावे नी, मिनो हूँ घणो डर उण कृष्ण ने होतो। भाई ओ कदई आवे रो तो दही है, माखण है, अठूं लेन जातो रहे। तो इण वास्ते कई करे, उण सींके रे नीचे हुए। एक दिन 8-10 ग्वाळा भेळा हो, एन कृष्ण ने हाथे हाथे सीधा उठे जको घरे गया पर। अने माखण है जको पूरो ले लो, पण दरवाजो मों हूँ बंद हो। कृष्ण मनसुखे ने कह्यो, ले थूं अण दीवार रे माथे चढ़े कन, मैं मारे खावा माथे चढ़ाऊं, थूं मों कूद, एन मों जान आगळ खोले कन। पछे वड़ थूं मों, एन आपे सड़न बो सींको लेन आवरा। वा भाई, एक जणे ने ऊपर भींत रे माथे वेन मोय वाड़ियो, मोय जान उण आगळ खोली। सब एक ग्वाळा, ग्वाळा री फौज और कृष्ण सीधा उण भीतर रे मोय बड़िया। देखे तो सींको तो ऊपर होमे दिए, पण सींके रे नीचे मोसो ले और एक आदमी सूतो है। वो ग्वाळो इण वास्ते हूतो कि भाई अठे अगर सींके रे कोई हाथ छेड़ा छेड़ो करी तो अपन ठा पड़ जाई। तो हम करो कीकर? करो कहूँ, योजना लगाई, एन मोसे ने उठान एक पाए मेल दो, पछे एक दूजे रे माथे सड़ एनो नीसो उतार दो। अब वो मोसो, तो 8-10 जणा भेळा होन वो मोसो एक पाए मेल दियो, एन ऊपर वो दही वाली बा हौळे हौळे नीसो उतारन ढुकाई आन, जड़े कन्हैया देखियो रे, वो सींको काबू घणो बांधोड़ो, मों बारे वा पारी निकले नी। कन्हैयो खावण ढूको ने बीजोड़ा नाराज होया, नाराज होया जड़े कोई ऊंचो घणो जोयो जो जिने सींक आई री। सींक आई न के वो घर रो धणी है जो जाग गयो। घर रो धणी जागो न कियो हाको, लीली लकड़ी हाथ में, बे तो कन्हैये ने नीसो परो नोख न उठूं हाडी बारे हैंग गया परा। कन्हैयो ही लारे दौड़तो दौड़तो गयो, अरे थे हैंग मारा केड़ा मित्र हो? अन उठे मने नोख न आया रा। कह्यो, घराधणी जाग गयो? तो जागो कीकर? के इने सींक आई। कह्यो, इने सींक उण टाइम ही आई है, झालो इने पकड़ो, पकड़ो जको इने सींको 1-2 महीनों री भेळी करा दो। हमें नाक रे मों माडी कुसरा घाल घाल, अने उणे इतनी सींको कराई, इतनी सींको कराई कि बोल हमें कदी जिंदगी में सींक नी आवे, कि हमें 2-4 महीना तो को आवे ना, आई तो मैं मारो नाक अन मुंडो झाल देवो, बीजो तम कहूँ। अब अड़ने वे जको ग्वाळा कहूँ हैंग हावचेत हुग्या। अब सींको री इतनी रखवाली करे, आप जाणो मों जको बिल्ली ने ठा नी पड़े, सींका कठे पड़्या, इतनी रखवाली करे। अब मनसुखे जान कृष्ण ने कह्यो, कृष्ण, आप यूं करो, दो ही जणा हालो, घणा जणों ने भेळा लेन जावो, जणो किणी तो सींक आ जावे, न किणी है जको खा जावे, जको वो माथूं नीसा नोख दे, डिस्टर्ब करे, जको ने भेळा मत ले जाओ। यूं करो, आप दो ही हालो। कृष्ण कहे तो हालो। अब मनसुखो और कृष्ण दो ही उठे माखण खावण वास्ते घरे गया। और उण गुजरी रे घरे गया, आप जाणो सींको तो ऊपर हो, ए अंधारे रे मों मों तो बड़ गया। अब वो सींको कहूँ ऊपर ज्यादा हो, सींको ऊपर ज्यादा हो, हाथ पूगे नी। कृष्ण कूद कूद तुमार देख लियो, हाथ नी पूगे। मनसुखे कह्यो हमें अब दो जणा हो, एक जणो तो बारे गेट माथे ऊभो रहणो पड़ी, कोनी न गुजरियो जाग गई, तो एड़ा दोरा कूटेला, इण वास्ते मैं बारे ऊभो रहूं, थे है जको मोय पड़ो। तो भगवान कृष्ण मों पड़िया, आप जाणो हाथ नी पूगे। जणो मनसुखो बारे ऊभो जतन बतावे, एन ऊकळ ने ऊंधो मार उतार क्यों नी आवे। आ ऊकळी पड़ी है, जको ऊकळी ऊंधी परी मार, एन माथे चढ़ लेन आवे। एन कृष्ण देख्यो, हाँ, ओ जतन ठीक है भाई, ऊकळी ने ऊंधी मार, एन उतार लेन आवे। अब आ ऊकळी ने ऊंधी मारी, ऊकळी खासी डीगी, 3 फुट डीगी। उणे माथे चढ़ एन एक हाथ हूं बा पारी तो काबू पकड़ ली, पण सीको इतो काबू बांध्योड़ो जो नीचे नी आवे। कृष्ण घणे खप्या, नीसा नी आवे, जणो एक हाथ हूं तो बा पारी रो मुंडो पकड़ लियो, खोंगी कर दी, एक हाथ हूं ले ले खावण हुड़ू कर दियो। अब भगवान कृष्ण ने तो आ लीला करणी। मनसुखो बारे ऊबो, कह रे कृष्ण एकलो कांई खावे, मोने ही खणावे कने, मूं ही थोरे भेळो आयो हूं। रवाना होया जणो तो पे मीठा मीठा वादा करया, आधो थारो आधो मारो, हमें जको थू एकलो खावे मने खणा। अब कृष्ण आप तो भर भर धोबा खावे ने मनसुखे ने अंगूठा बतावे, खावे तो ए है। मनसुखे ने री आई री। मनसुखे कह्यो, भाई देखो भेळा आया, एन हमें थू है जको एकलो माखण खावे, मैं गुजरी ने हीलो कर देऊं। कह्यो, भले ही करे कन, थू हाथ में आयो, थने क्यों छोड़ी? मनसुखो एक पग हूं खोड़ो दौड़ीजे नहीं, पण कह्यो, हूं दौड़तो हीलो करूं तो थने पकड़ी, बे मारे लार थोड़ी दौड़ी, अंधारो है, सीधी अण भीतोर में जाई। के भले ही करे कन। मनसुखो पगरिया लिया हाथों में और लकड़ी परी लेन दौड़ते कह्यो, गुजरी थारे घर में गोगड़ मिलनो पड़्यो। एन गुजरियों तो आप जाणो परभात री तो आंख खुल जावे। तीन चार जणी जागी और जागतो ही आई उठे और आवतो ही आप जाणो भीतोर रे घेरो घाल दियो। कह्यो, हाँ, घणा दिन होया है, आज कन्हैयो हाथ आयो। जसोदा जी एक दिन कह्यो कि भाई, कन्हैयो मारो मोकण खावे, है जी हेंदरू पकड़ लेन जावणो। आज वो मोकण खान जावे, हेंदरू पकड़ ले जाओ। अब दो तीन जणी तो वे लुगायां मोय बड़ी और एक दो जणी बारे ऊभी। अब वे जको गुजरी जा कोने ने टंटोले ने कोनो छिप जावे भीतोरे ओले। गुजरी उण कोने ने टंटोले ने कोनो जान भीतोरे जो ओले जान छिप जावे। वो उण गुजरी रे हाथ नी आवे। क्यों छोटो हो, बाल रूप हो, सळावो, यूं तो वो लाडको हेंगों रे घणो ही हो। पण सोने माखण खावे ने जसोदा जी पेट घणी दे जणो हमें गुजरी देख्यो, एक बार लेन जाओ जसोदा जी कने। बने ठा तो पड़े, अपणो कोनोड़ो कितो छोर है। अब गुजरियो के थे यूं करो, एक लूंकार लो, लूंकार परो ले, एन आडे जो दो जणियों पकड़न ऊभी रो, पसे मैं जान मऊं टंटोलो। बाहर निकल ढूके जो है जी, बाथ में पकड़ लेजो, पसे जो बाथ ढीली मत होण देजो है जी, और जो पकड़ माथे उठा दो। प्रभात होते ही, दिन उगते ही, आपे जसोदा जी जान क्या हो रो, कानोड़े ने घर में राखो थे। थे रोज पेट दो टाबरों री, एन ओ मारे घरे जो बिगाड़ करे। अब गुजरियो जा कोनो ने टंटोले, एन कोनो छिप जावे भीतोरे ओले। कोनो घड़ी घड़ी भीतरे ओले छिप जावे। पे चार पांच री मों बड़ी, देखो आंधल घेटी रमो जणो आंख्यों बांधन पकड़ा पकड़ी रमो नी, के भाई ये जको इन्ने पकड़ो तो इन्ने माथे आंखो आइयो। कोनोड़े ने पकड़ ढुका, कोनोड़ो जो छड़ावो बाहर निकल ढुको, उण समय रे मो गुजरी एक मोटो कने लुकार हो, जको लुकार रे मो काबू पकड़ लियो। अब वो लुकार में काबू पकड़्यो, कह्यो, अरे हाथ में आयो रो तो काबू पकड़ लो कस, हाथ ढीलो मत करजो, जे ढीलो कर दियो निकल जावेला हाथ में, बेर को हाथ में नी आवेला। एनी ने काबू पकड़ ऊंसा दो है जी माथे। गुजरी आप जणो पकड़ ने जको कोनोड़े ने माथे ऊंसा दियो। ले हमें कहूँ हालो नंजी रे द्वार। घणा दिन आए, जसोदा जी आपरे टाबर री पेट दे, आज हेंद्रूप जान कहो, देखो, देखो नी, इण मोरे घरे मोकण खादो कि नी खादो। अब आ गुजरी आप जणो वजन ऊंसावे जैड़ी ही, एन ऊंसा न सीधा है जको बोलती बोलती सुबह री टेम रे मो, प्रभात री टेम में गई है। एन जसोदा जी ने कह्यो, जसोदा जी, थे टाबरों री पेट दो न कोनोड़ो मारे घरे आयो न मोकण है जको खादो न बिगाड़ कीनो न थे घणा दिन पेट देतो ने, एन मोने को थे झूठी हो, झूठो कुण, थोरो कन्हैयो, मैं झूठी हो? टाबरों रे कारणे मोने झूठी करो यूं। जसोदा जी कहे, बायो, हाको मती करो, मारो कन्हैयो तो घरे हूतो, एन थे को कन्हैयो मारो मोकण खावे, कन्हैयो मारो मोकण खावण आयो करो। एन मारो कन्हैयो तो घर में हूतो है। अरे जसोदा जी, किता कूड़ बोलो। अरे तो कूड़ बोलणे री हद वे, इयो कूड़ बोलो, कन्हैयो घरे हूतो इयो? के हाँ सा, मारो कन्हैयो तो घरे हूतो। जसोदा जी कह्यो, घरे हूतो अन बोए देख्यो रे, घरे हूतो तो करो हेलो। जसोदा जी कह्यो, मारे हेलो करो। अब जसोदा माँ हेलो कियो, ए कोनुड़ा कन्हैया, बारे आओ, बारे आओ बेटा, देख, बारे आओ। कन्हैयो है जको उण बिस्तरो माथू बैठो होयो। एन सुबह री टाइम में आंख्यों मालतो मालतो है जी बारे, हाँ माँ, कई के तू? कह्यो, कन्हैया, बारे आव रो, तू कई को कोनी। कन्हैया ने उण गुजरियो देख्यो और मन में विचार देख्यो, ओ तो घरे। तो आपणो माखण कुण खावे? एन आपे ऊंसा ने किण लेन आया? बो यूं पल्लो ऊंसो कर देखे, एन गुजरी रो आपरो ही घरां धणी। धोळी धोळी दाढ़ी आवड़ी, मूछां आवड़ी। गुजरी कहे रे भार मर गया, उतारियो नीसो। एन जसोदा जी कहे, थोरे घर रा ईज माखण खाओ। एन मुंडे रे माथे देखो दही न माखण लागोड़ो, मारे कन्हैये रो नाम लो। अर गुजरियों ने बहुत बड़ो चमत्कार बतायो। अर गुजरियो कह्यो, अबे जको मैं मान लियो, आइंदा हूँ मैं जिंदगी में कदी ओळबो लेन नी आऊं। अब कानोड़े ने कहे, कन्हैया, मैं जिता ओळबा लाया वे लाया रा, हमें मैं ओळबो नी लेन आऊं, पण हमें एक बात रो थाने ध्यान राखणो पड़ी। ध्यान और राखणो पड़ी, मारे घरे माखण खावण ने तो आवणो, एन पण सोरी नी करणी। मारे घरे आवो नी तो मैं माखण घणो खाणो। कन्हैये कह्यो, रे थोरा हेंगों रा तो घर मारे देखोड़ा कोनी। ओ एक घर देखोड़ो अठे मैं आई गयो। कह्यो, मारा घर तो हाव हेल कई है, एड्रेस बता दो। ऊंची मेड़ी लाल किवाड़ी, ऊंची मेड़ी लाल किवाड़ी, और फूलों री सेज बिछावण ने, मारी गलियों रंग री रलियों और जगह नहीं जावण ने। अण गली रे मो लास्ट वालो घर मारो ही है, उठे थे आजो रा। बिल्कुल, मैं जरूर आऊं, और आऊं क्यों कोनी? बे मनवारों करे, अरे थे मोरे घर हालो नंद लाला, मोकण मिश्री खावा ने। अब एड्रेस तो बता दियो, कह्यो आऊं रो, पण आओ तो भलो ही, पण बे जो मोकण ढोलावे, आप जण अणुताई करे, उण हेंग ग्वाळों ने भेळा मत लाजो। कह्यो, साथीड़ों ने साथे मती लाजो, साथीड़ों ने साथे मती लाजो, और नहीं है दहीड़ो ढोलावा ने। एक आतणी कोरी राखूं, थोरे तो ही भोग लगावा ने। देखो, थोरे अणुता घणा है, जको ने हाथे लाजो मती, मैं थोरे वास्ते मना है कोनी। एन एकाध कोई थोरे भेळा कोई प्रेमी मनसुख जेड़ा आवे तो कईं कोनी लिया जो, पण बाकी हेंगों ने मत लेन आजो हो। तो कि ठीक है, भले गुजरियो मनवार करे कि मैं जाऊं जल जमना पोणी, मैं जाऊं जल जमना पोणी, थे आईजो उठे नावण ने। तन मन री आपे बातों करोला, मती केजो थोरी मावो ने। भगवान कृष्ण कह्यो, भाई, आगा पासी करो जकी थे करो, मैं थोड़ी करो, आगा पासी नी करो, मैं तो मरती कहणो पड़े, कहूं करो, बिगाड़ वे जणो। तो अबे है जको मैं किणो ही नाम लो कोनी, एन थे उठे जरूर आजो। अब भगवान कृष्ण तो पूरे गांव रे मो गोकुल नगरी री लाडका हो गया। आ मोहिनी मूरत सबों रे मन भाई, भगवान रो लाड सब लड़ावता। और अठीने एक समय री बात है, भगवान कृष्ण थोड़ो मोड़ो कियो, घरे हा। एन सुबह री टाइम रे मो गोकुल रे मो एक मालण मां एक फलों री साबड़ी माथे ऊंसाई और फल वेसणे वास्ते उण गोकुल रे मोय पूग गया। अब गोकुल रे मो फल वेसणे पूगा, आप जणो कई पपीता न, अनार न, केला न, अंगूर न, कई तरह रा अच्छा अच्छा फल हा। साबड़ी में घाल न फिरता फिरे के मीठा फल ले लो, मीठा फल ले लो। पर उण मालण मां रो उण दिन एक ही फल नी बिक्यो। यानी मालण मां ने बोली नी हुई। कोई टाबर बैठा वे न बोने के लो भाई, फल बिका हुए हैं, थोरे लेणा है? के नहीं मां, मोरे फल नी लेणा, थे थोरे लेन जाओ। अब कोई मोटियार हमें दके न कह्यो, मारे कने फल है ताजा ताजा न मीठा मीठा, ए जको किलो भर लो कन। के नहीं मां, मारे फल री जरूरत कोनी। अब जको यूं करता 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 मालण मां ठेठ नंजी रे द्वार माथे आई गया। अब आप जणो 3-4 घंटा मालण मां फिरिया, रोज तो 1 घंटा में ही वारा फल है जका हेंग बिक जावे। अब 3 घंटा फिरिया तो ही मालण मां रा वे फल आप जणो बिकिया नी। नंजी रे गुआड़ी रे आगे आन, आगे जको सौकी, एर सौकी माथे आन हेठा बैठा। थाकन। उण दिन नंजी तो आपरे जको कोरड़ी रे मो गियोड़ा और जसोदा मां सरोवर माथे पाणी लेवणे गियोड़ा, एन कन्हैयो एकलो घर रे मो हो। आ मालण मां भगवान ने याद करण ढूकी, प्रभु, आज तो मारे बोणी नी हुई है, जे मारे आज फल नी बिक्या तो मैं टाबरों ने घर ले जान जिमाऊं कऊं। और मारो तो ओई धंधो है, रोज तो फल बिक जावे, पण आज मारा फल बिक्या कोनी, हे प्रभु। भगवान रे कोने आवाज पड़ी, भगवान देख्यो रे मालण मां इंतजार करे, मैं बाहर जाऊं। और बाल रूप हा, कन्हैयो खेलतो खेलतो है जो बारे आयो। और बारे आन मालण मां ने कह्यो, बोलो मां, आपरे कने कांई है? कह्यो, बेटा, म्हारे कने तो फल है। बेटो कह्यो जणो बेटे रे तो वा मां होगी। फल है तो ए फल बेसो के बेटो कांई करो? के बेसो। तो बेसो तो ए मने दो रा? के थोने फल तो देऊं रा, पण इणे बदले में। कन्हैया रे होमे देखियो जणो मालण मां रे मन में लागो कि ओ भगवान री मूर्त, मोहणी मूर्त अंतर काळजे रे मों बसगी। कह्यो, इणे बदले कुछ धन देणो पड़ी। कन्हैया कह्यो, धन कहूं वे? धन कहूं वे? मतलब एक चीज मैं देऊं, उणे बदले देवण वाली चीज वे, वा है धन। बदले में कांई दूं, म्हारे कने एड़ो तो कांई है ही नी। कह्यो, घर रे में कुछ अनाज है, रुपया है, टका है, कुछ भी लान देवो, जको दे दे। कह्यो, थे रुपया अनाज न मांगो, एन मां मने रोज मोकण खणावे, म्हारे कनूं तो उणे बदले कांई मांगे ही कोनी। कह्यो, वा थारी मां है, जणो थारे कनूं कांई मांगे कोनी। कह्यो, गुजरियों है नी, वे गुजरियों हैंग मने के, के मां मां कहणो जको मैं थाने मोकण घणे खणाऊं। मैं गुजरियों ने मां कहूं और मने बेटो बेटो कहने मोकण घणे खणाऊं। हैं? तो थाने मैं मां कहूं तो थे मने फल दे दो। ओ शब्द कह्यो, मालण मां रे हियो है जको पतीज गयो। मन में विचार देखियो रे तो मां कहने हेठो बैठो, एन फल रा आपे पइया नी ल्यावों तो घरे है जको टाबरों ने जीमावों कऊं? पण मां कह्यो, एन उण समय रे मों मालण मां क्षण भर चुप रिया और भगवान कृष्ण बाल रूप में आ कन्हैया कह्यो, मां, गुजरियो मने खोळे में बणावे, म्हारो लाड लड़ावे, ने पछे मने होरो घणो जिमावे। कह्यो, वे तो खोळे में बणावे, बणाती हुई, लेकिन मैं फल यूं ही दे देऊं। के नी, मैं ही आपरे खोळे में बै जाऊं और आपने मां कहूं तो मने फल दे दो। कह्यो, म्हारे खोळे में नी बैणो। अरे मैं कुण हूं और आप कुण हो? आप सरदार हो और म्हारे खोळे में बैवो, मिनख देखी जका कहूं के या फल बेचण वाली आपरे खोळे में कीकर बणायो है कन्हैया ने? कह्यो, केवण दे, दुनिया हूं मने डर नी आवे। जान मालण मां रे खोळे रे मों बैठ गया। एन मालण मां रे यूं बाथ घाल, एन कह्यो, मां, अब मने फल दे दे तू। ओ मां कह्यो, उण समय रे मों मालण मां रे आंखियों रे मों आंसू आय गया, क्योंकि भगवान खुद खोळे रे मों बैठन कह्यो, मां मने फल दे। अरे तो कोई पूर्व जन्म री अच्छी कमाई कियोड़ी ही, भला काम कियोड़ा, उण कार्य रो ओ फल मिलियो पूर्व जन्म रो। मालण मां कह्यो, किता फल दे? के मैं तो पूरा ही लेऊं। के पूरा रा पूरा फल, आपरे कने कोई कपड़ो, एन उण कपड़े रे मों बांध कन्हैया ने दे दिया। मालण मां आपरे वा साबड़ी लेन रवाना उण दुकान। कन्हैया कह्यो, मां ऊभा रो, इयों कीकर जाओ? थे हमार कह्यो इणे बदले कुछ धन देणो पड़ी, कोई धन वे तो दे दो। तो रुको कन मैं कांई न कांई दूं। कह्यो, बस कांई नी सहीजे, म्हारे सब आयो, क्योंकि मालण मां उणे होमे देखियो जणो इयों मन रे मों नेसो होयो कि आज भगवान हूं मिल गया। कह्यो, म्हारे कांई नी सहीजे, बस म्हारे आयो। के नहीं, मैं कुछ न कुछ देऊं, जाऊं धान रा कोटा घर में भरियोड़ा पड़िया है, मां अठे है कोनी, मैं आपने दे दूं। मालण मां देखियो, छोटो बच्चो है, घणा रो आपणे कोई देख ले तो मैं ओडी भरिया फल दिया ने कोई लब भरियो धोन दे, उण कहूं है, भले छोन दे तो ले लो। अब कन्हैयो दौड़तो दौड़तो ज्यों मों जावे और जान आप जाणो, एक धोबो हेंठो भरियो धोन सावळो। धोबो हेंठो भरनियो ले परो ने हाथों रे में दौड़तो आवे जको हैंग ढोळ दिया। खुणसो भरिया, यानी गिणती रा 20, 30, 40, 50 दाणा हाथ रे में रिया। और ला परान मालण मां के, लो, ए ले लो थे। वा कांई कोनी, ए तो दे रा, ए जको आप ओडी, एन ओडी रे मों उण पसेड़ी रे मों नोख दिया। मालण मां उण आप जाणो धोन री, उण अनाज री, उण सावळो री कीमत हमजी और भेळा कर एन उणे जको ओडी रे मों राख एन ओडी माथे उछान रवाना हो गया। अब ओडी आप जाणो उछान रवाना हुआ है और बेवता, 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 बेवता सीधा है जको आपरे घरे गया। एन ओडी रे मों रवाने होण ढूका जणो भार बिल्कुल कम हो, हळको भार हो। और थेट घरे गया जेड़े भार इतो लागो जको नाह है जो यूं बेवड़ी बळ गई। वा नाह बेवड़ी बळी, उठे जान बा ओडी नीसी मेल, वो पसाड़ी आगी लेनी देखे, तो उणे मों कोई सावळा रा दाणा कोनी। हीरा, पन्ना, माणक, मोती, लालो, जवरा, नाना प्रकार रा बेशकीमती रतन हा। एन मालण मां देखियो रे, हे ईश्वर, हे परमात्मा, वाकई में आज मैं बहुत बड़ी धन्य होगी। और इण हीरा मोतियों ने देखन धन्य हुई जकी तो हुई, लेकिन आज मैं भगवान रा दर्शन किया। और उण दिनों मालण मां रे जीवन रे में खुशियों ही खुशियों होगी। भगवान जिने जिने आप जणो दर्शन दिया है, उणने तो जीवन रे में खुशियों रे खुशियों भर दी। अब भगवान दिन उगते ही गायों लारे जाता रे, आपरी फौज रे हाथे हाथे, और वे ग्वालों री टीम एन अड़ने है जको बे कई खेल खेले, होवल पीपली रमे, अली डंकर रमे। पहला री टेम रे मो तो एड़ा एड़ा खेल हा, आपों तो हमें नाम ही याद नी है। वे खेल खेलता खेलता कन्हैया के हमें भूख लागी है, यूं करो, भाता खोलो जको, आपे हैंग पहला भाता हैंगों रे भेळा करो, पसे आपे हैंग जीमो। अब वे भाता हैंग भेळा किया, जीमण नो टाइम आयो ही हो। जेड़े सरोवर रे किनारे एक बहुत बड़ो बगुलो बैठो। अब वो बगुलो कुण हो? कंस रे भेजोड़ो एक राक्षस हो, उण राक्षस रो नाम हो बकासुर। वो पूतना रो मोटो भाई हो बकासुर। बुगले रे रूप में आयो, कंस रे भेजोड़ो, एन कृष्ण ने मारण सारू आयो। वो सरोवर रे किनारे खड़ो ही हो, सब बालकों री नजर पड़ी कि वो बगुलो केड़ो ऊभो है। इतो बड़ो बगुलो तो पहली बार देख्यो। भगवान आपरो अंतर ध्यान लगा देखे तो वो बगुलो नहीं हो, वो तो बकासुर राक्षस हो। एन वे सब बालक डरन ढूका। उण समय में कृष्ण कह्यो, आप डरो मती, बिल्कुल मत डरो, आप डरने रो काम नहीं है। इण बगुले कने मैं जाऊं, मने जावण दो, थेन डर आवे, मने डर नहीं आवे। तो बलराम जी और भी घणैया ना देवड़िया ना दियो, पण बलराम जी भी वे तो शेष नाग अवतारी हा, कह्यो कन्हैया ने जावण दो। कन्हैया जान उण पगों रे हाथ लगान हेंगों ने कह्यो, आव रा, ओ तो हाव हेणो बुगलो है, अके नोम ही नी ले अपणो, कितो हेणो है देखो तो खरी, पण राक्षस हो, मौको देखन खावे, नी तो खावे कीकर। राजा कंस रा सैनिक हा जका सेटी ऊबा ऊबा सोने सोने देखे कि कन्हैया रो तो हमें कृष्ण नो तो अंत आयो, इने तो ये छोड़े कोनी, बकासुर मार दे। अब बकासुर मोटी सोंस ही है जो, और जो कन्हैया ने सोंस रे मो पकड़्यो और सीधो पेट रे मो उतार दियो। पेट रे मो उतारियो जणो मो तो हा घुटे, पण वे तो भगवान हा, वे तो इण ब्रह्मांड रा रचयिता हा। आप जणो सुदर्शन चक्र चलायो, एन बुगले ने जको मो यूं अग्नि ऊं बाळ दियो, बाको फाड़ते ही भगवान कृष्ण तो बारे आया रा। बारे आया, मरतो मरतो ही उण बकासुर देख्यो, इण कन्हैया ने मार दो, इने जीवतो नी राखणो, अपणो काम तो कम कम सफल वे। घणी कोशिश करी, लेकिन भगवान कृष्ण उण बकासुर ने दो भागों में कर दियो, भोंग दियो, जो भोंगन फेंकन मार दियो। बकासुर रो अंत होयो, सब ग्वालों ने ठा पड़्यो, अरे हाथी घोड़ा पालकी, जय कन्हैया लाल की। भगवान कृष्ण नो मान सम्मान बहुत ज्यादा बढ़न ढूको और लोगों ने ठा पड़्यो कि है तो कोई अवतारी। पहला तो अवतारी ठा कोनी ही, कोनियो कोनियो करता, लेकिन अब कृष्ण, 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 कृष्ण तो हैंगों री मुखिया हो गया। गांव पूरो भगवान कृष्ण ने मानन ढूक गया। अब उण बकासुर रो अंत होयो, उण समय में वे सैनिक दौड़ता दौड़ता जान कंस ने कह्यो, कंस, बकासुर ने तो कृष्ण मार दिया। अब कंस इतना बड़ा हताश हो गया, पहला तो भामासुर रे कहने इण बात ने पोंतरो घाल्यो कि कई साल निकल दो, पसे उण कृष्ण ने मार, मौको देखन, लोगों ने बेवास नहीं वे, मौको देखन उण बकासुर ने मेलियो और बकासुर खुद खत्म हो गयो। हमें कंस देखियो, हमें गांव रे मिनकों ने भरम वे जाई कि कंस जी लारे लागोड़ो कृष्ण ने, बे हाव से तो ज्ञान ओपे जको मामलो पासो गरम कर दियो, बहुत बड़ी भूल कर दी, बहुत बड़ी गलती कर दी। हमें करो कांई? अब चाणूर ने कह्यो, भले कोई है कोई जुगाड़ वे तो, कोई राक्षस वे तो बुलाओ कोन, हमें मारी सहायता कुण करी? ज्यूं ज्यूं शक्तियों क्षीण वे, आप जणो पहला पूतना ने मेली, वा ई खत्म होगी, श्रीधर ब्राह्मण ने मेल्यो, उणने बावळो कर दियो, और उत्सक ने मेल्यो, उणी मोक्ष होगी, एन आप जणो बकासुर ने मेल्यो, उणने ही मार दियो, और कई राक्षस हा जको ने जको कृष्ण खत्म कर दिया। अब उण चाणूर कह्यो, एक भळे है, पूतना रो मोटो भाई बकासुर, बकासुर रो मोटो भाई है एक, जिणरो नाम है अकासुर। अकासुर बहुत बड़ो राक्षस है, उणरो शरीर मोटो है, नाग रो रूप धारण कियो। वो मायावी है और वो कृष्ण ने 100 टका खत्म कर सके। कंस कह्यो, तो अकासुर ने बुलावो। अब वो अजगर रो रूप हो, एन अकासुर ने बुलावणो हुरू कियो, पुकारणो हुरू कियो है। उण टाइम रे मो अकासुर आन कंस री सभा रे मो हाजिर कियो। अब वो अकासुर कंस री सभा रे मो हाजिर होयो, एन उण समय रे मो कह्यो, अकासुर, आज थारो मारे कोम पड़्यो। कह्यो, बिल्कुल, कऊं कोम है, बताओ, मैं कोम करने तैयार हूँ। गोकुल रे मो नंजी रे घरे कृष्ण नाम रो बालक है, एन वो गायों सरावण वास्ते वृंदावन रे मो आवे, एन उणने जको मारणो है। अकासुर कह्यो, बिल्कुल। अरे उणने मारणे री तो वा मारे मन रे में प्रतिशोध री ज्वाला है, क्योंकि मारी बहन पूतना रो अंत कियो, मारे भाई बकासुर रो अंत कियो, इण वास्ते उण कृष्ण ने तो मैं खत्म तो जरूर करूं। और मैं मारो ही प्रतिशोध लेऊं और आपरो भी काम मैं कर देऊं। मने आपरी आज्ञा होणी चाहिए। कंस कह्यो, जाओ, आ है जको मारी आपने आज्ञा है। और वो अकासुर अजगर कंस री आज्ञा ले एन सीधो उण गोकुल रे मो पूग गयो, वृंदावन में पूगो। और उठे पूगो, बहुत बड़ो शरीर हो, एन एक पहाड़ जितो मोटो शरीर हो, बाको फाड़ बैठ गयो। जिण मार्ग रे मोकर वेन गायों न भगवान कृष्ण है जको वे ग्वाला निकलिया, उण मार्ग रे मो मोटी गुफा टाइप यो मुंडो फाड़ वो अकासुर बैठ गयो। अकासुर वो बैठ गयो न अठीने कृष्ण और वे ग्वाला जावता न वे गायों भिड़कन आन पड़ी उण ग्वालियों रे बीच में। कृष्ण ने तो ग्वालिया नीसा पटक न गया। भगवान कृष्ण कह रे, थे मारा मित्र हो, दो है बसड़ा दौड़िया, थे जको मने पटक दियो, भले मने सेनापति केवो। कि सेनापति तो पक्का आपण हमें छूट गया हाथ में, गायों मो पड़ी, कई करो। जड़े उण ग्वाला री नजर पड़ी, रा इतनी मोटी गुफा अठे आई कठूं। केणी कह्यो भाई आंधी हूँ आई है, और अठे झाड़का घणा, झाड़का है, हेठा पड़ गया, गुफा दिखे। तो हालो इण गुफा रे मोकर वेन, अबे आगे जाओ, गुफा देखो, कितनी बढ़िया गुफा है, जाओ तो खरी। भगवान कृष्ण तो ऊभा ऊभा देखे, वे ग्वाला बिजोड़ा हैंग सीधा उण अजगर रे मुंडे रे मो पड़ गया। वे ग्वाला सीधा अजगर रे मुंडे रे मो पड़िया। कृष्ण देखियो, उणने मार दे तो कऊं अपना अकासुर रे कऊं करनो, कृष्ण ने मारना। उण ग्वाला ने बिजोड़ा ने मारो या न मारो, उणो कई फर्क पड़नो। कृष्ण नो अंत करनो है, जणो बदलो पूरो वे। ग्वाला है कृष्ण भगवान ने हेलो करन डुकारे, कृष्ण अठे आओ। इणे मो तो कितो बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर हवा आवे, क्यों अजगर हाले जणो मो आवे ना हवा ठाडी ठाडी बारे, मो खोसे जणो। क्यों कितनी सुंदर हवा आवे, थे है जको मोय आ रहा। कृष्ण ने मोय हेलो कियो, कृष्ण उण सीधा जको अजगर रे मुंडे रे मो बड़िया, एन उण समय रे मो अजगर मुंडो बंद कर दियो। वो अजगर मुंडो बंद कियो, एन उण समय रे मो आप जाणो अजगर है जको शरीर आपरो पलेटनो हुरू कियो, बेवड़ो करनो हुरू कियो, ग्वाला हा जका बोने हा कुआया न मो दम घुटन, वे हैंग बेहोश हो गया। भगवान कृष्ण देखियो रे हैंग खत्म हो जाई, समय रहते अपन काम करनो पड़ी। आपरो शरीर यो विकराल कियो, आपरो शरीर बड़ो परो कर उणने जको मुंडे रा दो टुकड़ा कर दिया। दो टुकड़ा कर उण अकासुर रो अंत कियो। एन ग्वालों ने सबों ने जको पासा हावसेत किया, अचेत होड़ा जका ने हावसेत कर दिया। अब वो अकासुर आप जाणो कुण हो, पूर्व जन्म रे मो एक दैत्य हो और अष्टावक्र मुनि, अष्टावक्र जी जको रे शरीर में आठ जगह बैंड हो और वे आपरे मार्ग मार्ग जावता हाथ में लियोड़ी लकड़ी और अष्टावक्र जी ने हालता देखन उण अकासुर कऊं कीनो, और उपहास कियो। कह्यो रे आ तो कमर हासी है जको लहरावे। ओहो हो, इंद्रदेव री सभा रे मो रंभा नाचे नी, ज्यों है जको रंभा री कमर हाले, ज्यों एने जको साधु री कमर हाले। तो ही अष्टावक्र जी कई नी कह्यो। कई बातों है जको उपहास कियो, कह्यो नाच ठीक करो, एड़ो नाच तो मने ही करणो पड़ी। तो ही गम खादी अष्टावक्र जी। और अष्टावक्र जी ने कह्यो, आ चीज जको कई दुकान हूँ लाई, आ दुकान कठे मने ही बताओ कोनी। तो ही अष्टावक्र जी गम खादी। कह्यो अरे, उण दुकान माथे एड़ी चीजों भले ही मिले, एक आ थने ही मिली, एड़ी दुकान कठे लागोड़ी है? जणो आप जाणो कह्यो, इने बनावण वालो कारीगर कोण है? भगवान रो उपहास कियो, अष्टावक्र जी ने क्रोध आयो। कह्यो दुष्ट, थे दया री हर सीमा पार कर दी, अब थू दया रे लायक रियो नहीं, इण वास्ते जा मैं तने श्राप दूं, मैं तने श्राप दूं, थारे भी एड़ी दुकान रे माथे जा, एन एड़ी देही लाणी है, तो वा दुकान तो भगवान री है, परमात्मा री है, और घड़ण आलो परमात्मा कारीगर है। जो दूसरे रो उपहास करे, देखो कालो होणो, गोरो होणो, लूलो लंगड़ो होणो और रूप रो स्वरूप होणो, कुरूप होणो, आ सब भगवान रे हाथ है। पर थे म्हारो उपवास कियो, जाओ थने जको अजगर री योनि मिली और जिंदगी भर थारी कमर यों आप जणो लसकावती रही। उणी टेम रे मो श्राप देते ही ओ अकासुर आप जणो मुनि रा पग पकड़्या, कह्यो, अष्टावक्र जी, मैं गलती कर दी, मैं मूर्ख हूँ, मंद बुद्धि हूँ, मने माफ करो। तो संत महात्मा जको ने दया आई, कह्यो, भाई गलती तो अण कर दी, पण माफ कियूं वे कहूं, मुंडे मूं शब्द निकल जावे वो पाछो लईजे नी, और कमान रे मूं तीर निकल जावे पाछो लईजे नी, शरीर रे मूं प्राण निकल जावे वो पाछो आवे नी। इण वास्ते श्राप तो भुगतणो पड़ी, तो म्हारो है जो उद्धार की करो। जणो अष्टावक्र जी उण अकासुर ने कह्यो, द्वापर युग रे अंत रे मो भगवान धरती रे माथे अवतरित होई और श्री कृष्ण नाम अवतरित होई। उण टेम रे मो आप श्री कृष्ण ने मार्ग री बाधा बणो और भगवान श्री कृष्ण आपरो जको उद्धार कर दे। और अकासुर ओई काम कियो, आपरे भाई और बहन रो बदलो लेवण सारू आयो, आपने ठा हो भगवान हो, भगवान है तो उद्धार हो जाई और भगवान नी है तो बदलो पूरो हो जाई। तो वे भगवान श्री कृष्ण हा, एन उण अकासुर रो उद्धार कियो। और अड़ने कंस ने हमासार पुगा, कंस रे तो आप जणो नगरी रे मो खलबली मचगी, क्योंकि मोटा मोटा राक्षस हा जका हैंग खत्म हो गया। अब कंस रे कने तो कोई सहारो रियो ही नी, हमें कंस री सहायता करे तो करे कुण? कंस बहुत बड़ी अनीति करी और अनीति करणिये रो एक दिन है जको अंत खोटो है, कदी भलो नी भरीजे, जैसी करणी वैसी भरणी। अब कन्हैये उण बकासुर, अकासुर जको ने मारिया और वे ग्वालों घरे जान बात करी, नगरी रे मो आप जणो कन्हैये री पूजा होण लागी। वाकई में नंदजी रे घरे बालक नहीं है, वो तो एक भगवान है। मोटा मोटा राक्षसों ने खत्म कर दिया और अब इणे आगे तो आप जणो कुण ही नी टिक पावे। बड़ा बड़ा राक्षस भूपति भी भगवान कृष्ण ने शीश नमावण ढूक्या। तो भगवान कृष्ण री जको री लीला अटपटी है और भगवान कृष्ण धरती रे माथे इण वास्ते ही तो अवतार धारण कियो, इण वास्ते ही तो आ देही धारण करी कि मैं दुष्टों रो संहार कर सकूं, पापियों रो नाश कर पाछो धर्म री स्थापना कर सकूं। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात, वो वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी वे तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल माथे सेट कर दीजो। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने भगवान कृष्ण और कालिय नाग री बात सुणावों। हाथे हाथे आपने आ भी सुणावों, नारद जी रो कंस अपमान क्यों करियो। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। तो दोस्तों, जिण समय रे मो भगवान बाल रूप में हा और जका गोकुल रा ग्वाळा हा, नैना नैना टाबरिया हा, बोरे हाथे हाथे गेंद खेलता, गायों सरावता, मुरली बजावता। मुरली री आ प्यारी धुन सुण गायों दौड़ दौड़ एन भगवान कृष्ण ने कने आ जाती। इतनी मधुर और मोहनी मुरली बजावता। तो भगवान कृष्ण री मुरली तो एक अलग तरह हुई बाजती और उणरा स्वर, धुन, ताल इतनी मन वो मीठी मोहनी राग होती। आप जाणो, गुजरियों पाणी लेवण ने जावती और आ ध्वनि सुणती जणो हागे जगह खड़ी रह जाती। और किसान खेत रे मो हळ खणने जावता, आ ध्वनि सुणता तो बीच मार्ग में ही ऊभा रह जाता। आप जाणो भातो लेन भातावरण जावती और आ मुरली री आवाज सुणती, उण समय रे मो हागी जगह ही ऊभी रह जाती। इण मुरली री धुन ने सुण सुण और मोटा मोटा राजा, राणियों, गायों सब मोहित हो जाती। एक दिन भगवान बाल रूप में भगवान श्री कृष्ण कह्यो, माँ यशोदा ने कह्यो, मैं जाऊं गेंद खेलने वास्ते। कह्यो, बेटा गेंद खेलने वास्ते? कि हाँ माँ, मैं जाऊं गेंद खेलने वास्ते। अब यशोदा ने एक बात रो डर हो गेंद खेलने अगर यमुना रे किनारे परा जावे तो यमुना रे मों को है कालियो नाग रेवे। वो कालियो नाग पहला समुद्र रे बीच रे मों रमणीक दीप हो, उठे रेवतो। और गरुड़ जी रे न उण कालिये नाग रे आपस रे मों युद्ध होयो। तो वो कालियो नाग इण तीन लोक रे मों फिरियो, पण आप जाणो गरुड़ जी रे आगे कोई है जको उण कालिये नाग ने शरण देवण में तैयार ही नी होयो। अंत रे मों थाकन कालियो नाग उण पाणी रे मों, जमना रे मों आन उठे शरण लीनी, उठे छुप गया। उण जगह कहूँ गरुड़ जी आ नी सक्या। अब जसोदा जी कह्यो, काना, थू गेंद खेलण ने तो जावे, पण कई जगह जाई? हैंग मित्र म्हारा कही उठे जाई, जावो जमना रे किनारे। नहीं बेटा, यमुना रे किनारे गेंद खेलण ने नी जावो, क्योंकि यमुना रे मों कालियो नाग रेवे और वो पाणी इतो विषैलो और जहरीलो पाणी है, गायों पी जावे तो पीतो ही मर जावे। सिड़ियो ही सांस उठे डबोवे कोनी, थे उठे गेंद खेलण ने जाओ, म्हारो जीव धापे कोनी, थू उठे मत जा। कानूड़े ने घणो ही मना कियो, लेकिन कन्हैयो मान्यो कोनी। कह्यो, माँ, मैं जाऊं और मैं जमना हूँ सेठी सेठी खेलूं। तो बेटा, इण बात रो ध्यान राखजे, तू यमुना हूँ सेठी सेठी खेलजे, जा परो। कन्हैयो आपरे मित्रों रे हाथे हाथे गेंद खेलने वास्ते गयो। कई मित्र हा, मनसुखा न, तनसुखा न, सब गया। अब वे गेंद खेलने गया, उठे कई बीजोड़े ग्वाळां ने थोड़ो थोड़ो इण बात रो पतो, घर रा हैंग मना करता, जमना किनारे गेंद खेलने जाणो। कन्हैये कह्यो, ना, उठे हालो। अरे भाई, उठे हालो, पण उठे कालियो नाग रेवे, जमना में डर लागे। के जमना रे मों आप थोड़ा ही बड़ो, आप तो बारे बारे गेंद खेलो, अने आपने डर कहना होवे। तो भाई घणा जणों री राह मिले जणो जाणो पड़े, हैंग वे सहमति कर उठे जमना रे किनारे गेंद खेलने गया। तो बलराम जी भेळा एन उठे में वा दोटा दड़ी रमे। खेलतो खेलतो मनसुखे ने कह्यो, ले मनसुखा, आवण दे दड़ी म्हारे वात हूँ, और मैं जको दोटो लेन खड़ो हूँ। मनसुखे ने कह्यो, भाई दड़ी होळे बाजी हो, बीजोड़ा हैंग जका हा नी हाथे वे स्टाफ वारो, दड़ी होळे फेंके, लारे जमना नदी है। गेंद अगर जमना रे मों पड़ गई, जको फेंकी उणने लेवणे जाणो पड़ी। थे फेंकी थने लेवणे जाणो पड़ी, मैं को जाऊं, इण बात रो ध्यान राखजो। इण वास्ते गेंद होळे होळे फेंकजो। अब आ बात करी, मनसुखे कहे, हो सा, होळे होळे फेंको। अब ठोकणी तो कृष्ण ने ही। मनसुखे भमा हाथ न यूं बा गेंद फेंकी, कृष्ण हूँ तो टळ गई, गेंद दे जमना रे मों। धड़ाक दे तळिये गी। अब एक ग्वाल बाल हैंग दोळी हुया उण मनसुखे रे, ले मनसुखा, थे फेंकी गेंद, अब आ गेंद थू लान दे। फेंकी जे कोई लाई, थे फेंकी क्यों? भाई थे हूँ लाई जे कोई नी तो फेंकी क्यों? अब थने लावणी पड़ी। मनसुखो तो ओ थर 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 कांपे धूजे। अब यमुना रे मों बड़े तो डूब जावे पाणी में, डूबन मर जावे, करे कई। अब बीजोड़ो हैंगों ने इण बात रो पतो कोनी कि नीचे कालियो नाग रेवे, वोने इयो ठा हो कि भाई घर रा ना दे, उठे जाणो कोनी, बहुत बड़ो डर है। पर कह्यो भैया मैं जाणो तो पड़िया, मनसुखे ने घणा थोरो कंडू का मनसुखो रोवण लाग गयो, मैं हूँ तो नी जाए। कृष्ण कह्यो, अरे रोवे कई, मैं जाऊं? हाँ तो जा, इतो होश आवे मनसुखे रो, तू जा परो। अब उठे भगवान कृष्ण ने कोई हमज्या नी, सीधा है जको वो दोटो नीसो परो नोखन सड़िया झाड़के रे माथे, यानी झाड़के रे माथे सीधो कूद जको दे पाणी रे मों। अबे जो ही भगवान कृष्ण उण झाड़के रे माथे चढ़िया, उण टेम रे मों वे सब टाबर आ के भाई आपी लाई, हो गयो, कूदे थोड़ी हो तो माथे चढ़ी हुई जी। अब वो ज्यों ही झाड़के रे डाले रे माथे चढ़न कूदन ढूका, उण समय रे मों कोई मोटो एक आदमी हो उठे। कह्यो, कन्हैया, अरे लाला, थू यो मत कर, तू मों मत कूद, पाणी है, डूब जाई, इणे मों कालियो नाग रेवे, अरे तू मत कूद मों। कन्हैया कहे, नहीं बाबा, मैं आ गेंद ले नी जाऊं, गेंद छोड़ूं नी। कन्हैयो के नहीं पालियो रियो कोनी, ऊपर दरिंग मारी, अड़ा, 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 दा, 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 थेट पाणी रे मों तळिये। तळिये थेट नागलोक रे मों पूगा। और नागलोक रे मों उठे कालियो नाग आपरे राणियों रे हाथे उठे रेवे। अब उण दिन कई है कि कालियो नाग आपरे भरी नींद रे मों सूतो है, आराम हूँ हूतो, कोई बात रो उणने डर हो कोनी। रमणीक दीप माथे रेवता जणो तो उठे गरुड़ जी रो डर हो। अब वो रमणीक दीप तो छोड़ दियो, हमें तो जमना जी रे मों गरुड़ जी आवे कोनी। आराम हूँ भरी नींद रे मों सूतो हो। एक छोटे से बालक ने आवतो देखन बे कालिय नाग री पत्नियों राणियों ही, और वे नागणियों आन देख नागण कह्यो, अरे छोटा सा लाला, थू अठे कठूं आयो है? थू अठे आयो कठूं? ए बेटा, जठूं आयो थू उठूं पाछो जा। बेटो कह्यो न कन्हैया माँ कह दियो कि माँ, मैं तो आयो तो म्हारे काम आयो। म्हारी गेंद अठे नागलोक में पूगी, बा गेंद मने पाछी दे दो। वा गेंद जिण समय में पूगी नी, तो कालिये नाग कऊं कीनो, आपरे कने दबा दी। कह्यो, म्हारो विश्राम भंग कीनो है, आ गेंद है जको अठे छुपा दो। गेंद वा छुपा दीन, बा नागण कह्यो, नाम कई है? म्हारो नाम कन्हैया है। कन्हैया, जठूं आयो है, उठूं तू पाछो जा परो। एन ओ विषधारी नाग परो जागो तो थने खा जाई। एन मने थारे मुंडियो में जोऊं जणो थारे माथे दया आवे। एन थू अठूं जा परो। कह्यो, गेंद दे री पछे मैं जातो रूं। गेंद लिए वगर मैं पाछो कीकर जाऊं? दड़ी लेवण आयो, दड़ी तो लेन जाऊं। अरे कन्हैया, वो थारी दड़ी बणा देई, तू म्हारी बात मान ले, तू अठूं जा परो। पर कुण केन करनी बात। वो कन्हैयो मानण ने तैयार ही, नागण के, मैं तो थारे माथे दया देखूं। एन थू यूं कर, हीरा मोती लेन जा परो। हैं? हीरा मोती लेन जा परो, एन म्हारे गले रे मांय मोतियों री मालाओं पेरोड़ी, बेशकीमती मोती लाल है जके, ए थू ले जा। एन अणु गेंद, कई गेंदो आई थारे, दड़ियो आई, थू लेन जा परो। कह रे थे पतिव्रता नारियों, थोरे पीवजी हूँ सोने सोने मने धन दो, हैं? थोरो पतिव्रत धर्म नष्ट को वे? हमें पति रे खिलाफ कानूड़ो केवण ढूको जणो बे कानूड़े माथे रियो बळी, ले हमें करणो कीकर? गिर को थारे पति ने जगा दे। जगा, ए म्हारी गेंद दे री पछे अठूं मैं जातो। वो घणो वाद करण ढूको, उण समय वो कालियो नाग जागो, फुंकार मारी जोरदार, एन फुंकार मारतो ही कह्यो, कुण है म्हारो विश्राम भंग करण कीनो? कह्यो, कुण ही कोनी। उण नागण कऊं कीनो, कन्हैया ने छुपा दियो भाई, हो सके तो करो बसाव वे तो। लेकिन कन्हैयो धड़ाक दे दो नाग रे होमे गयो, भाई साहब, म्हारी वा गेंद दे दो। अरे गेंद लेवण वास्ते तू है कुण, आयो कुण है? भले कुण ही वो, म्हारी गेंद दो। अने उण कह्यो, रे थने मैं मार देऊं और एक ही फूंक रो है, थने जळान राख कर देऊं, नहीं थने बाहर जा परो तू। कह्यो, रे बातों कहणे हूँ, बड़बड़ करणे हूँ कई नहीं वे। पहला होमे आन युद्ध कर, ठा पड़े थारी, मैं युद्ध करने तैयार हूँ। एन उठे नागण मन में विचार करण ढूकी रे, ओ तो नोम एक बालक है, हमार तो हेणो हेणो बैठो, घणो बोलतो ही कोनी। एनो अपने पति देव रे होमे तो धड़ाक धड़ाक बोले, वो न मती वो है कोई अवतारी पुरुष। अब उण कालिये नाग जोर फुंकार मारी है, एन कन्हैया रे शरीर रे माथे जहर लपेट्यो है, शरीर पूरो कालो राख कर दियो, पर कन्हैया रे कई नहीं होयो। दूसरी फूंक मारी तो ही कई नहीं होयो। अब उण कालिये नाग रे न भगवान श्री कृष्ण ने आपस रे मो जोरदार भयंकर युद्ध पाणी रे मो होण ढूको। अब भगवान देख्यो इणो खून अगर अण यमुना रे पाणी रे मो, जळ रे मो रळ गयो तो अनर्थ हो जाई, पाणी है खराब हो जाई। इण वास्ते उणने घणो ही कह्यो थू अठूं रमणीक दीप जा परो, लेकिन कालियो नाग मान्यो कोनी। एन बे आपस में लड़तो, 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 लड़तो आवे। भगवान श्री कृष्ण उण कालिये नाग रे माथे लात ठोकन है जो और जो दबायो, दबावती उणो सांस फूल गयो, हा आवणो बंद करा दियो। एन कालिये नाग हाथ जोड़िया, रे प्रभु मारो मती, हे प्रभु, अब ओ जीवन दान में दे दो, मारो मती। ए नागणी पगे पड़ी, हे प्रभु, हे ईश्वर, आपने ओळख्या कोनी, जाण्या कोनी, आप है जो म्हारे पति रो प्राण बसाओ। उण समय रे मो कन्हैया कह्यो, प्राण तो मैं बसाऊं, जीवता तो मैं तने छोड़ देऊं, पण आ जमुना नदी छोड़नी पड़ी। आ जमुना छोड़, एन थोने पाछो समुद्र रे बीच रे मो दीप है, रमणीक दीप, उठे थोने जाणो पड़ी। कह्यो रे प्रभु, उण रमणीक दीप माथे तो मैं उठे रहता ही हा। उण जगह गरुड़ जी मोने रहवण ही को दे न मैं रों कीकर? उण जगह तो मैं रहवता, पण गरुड़ जी मोने रहवण दे कोनी, मोने जको मारो मती, मोने रहवण दो। के नहीं, उठे जातो वे तो नहीं तो थने मारूं। कह्यो, मारो ही कई बसाव करो। के बसाव ओ करो, अब थे रमणीक दीप माथे जाओ, उण जगह गरुड़ जी थोरो नाम ही नी ले, क्योंकि थोरे शरीर रे माथे मैं पांव धरियो है। इण वास्ते आ रंजी देखने नमस्कार करन गरुड़ जी पासा जाता रही, थोरो नाम ही नी ले, उठे थोरे जाओ परा। क्योंकि उठे रमणीक दीप माथे सर्पों रो ही बास है, उठे जहर ही है, कोरो सांप ही है। अब भगवान के ले भाई, थे हाँ भरियो है, थने हूँ जीवन दान दूं, एन मने बाहर तो काढ़। अब कालियो नाग भगवान श्री कृष्ण ने फणों रे माथे चढ़ा, एन धड़ाक देतो ने जको जल बाहर निकलिया। अड़ने कोई टाबर आ जका दौड़ता दौड़ता सीधा घरे जान नंद जी ने जसोदा जी ने बात कह दी, कन्हैयो पानी रे में कूद गयो जमुना में। एन बोरे तो आप जाणो पैरों तले जमीन खिसक गई। एन माता जसोदा दा एकर बेहोश न एकर हाजी, एकर बेहोश न एकर हाजी। दौड़ती, दौड़ती, दौड़ती उठे जावे। कन्हैया, कन्हैया। पर कन्हैयो उठे होई नहीं। अरे मारो कन्हैयो, मारो कन्हैयो। नंद बाबा रा आंखों में आंसू आई गया, क्योंकि वो पानी रे में कूद गयो, उणमें तो डूबो बाद में पासो कुण आवे? जड़े भगवान कृष्ण उण कालिये नाग रे माथे चढ़, एन फणों रे माथे ऊपर निकलिया बारे, एन फणों रे माथे नाचणा शुरू होया, एक रण फण माथे, एक रण फण माथे, हाथ हाथ फणा उणे। अब काले नाग रे उण फणों रे माथे भगवान कृष्ण नृत्य कियो है, बंसी बजाई है, एन पूरे गोकुल रा लोग है जको हर्षावण ढूका, वाह रे भगवान वाह, वाह रे प्रभु वाह, थारी लीला अपरंपार है। एन यो कर बारे आया और उण कालिये नाग ने पासो रमणीक दीप भेजो। अब यशोदा के कन्हैया, मैं थने ना दियो, थने मैं कठे ही जावण नी दूं। साए कईं भी हो जाई नी, तो ही मैं थने कठे ही जावण दूं नी। अब अड़ने कन्हैया ने पकड़ एन जसोदा जी सीधा घरे लेने गया। अब वे कंस रा जका कई गुप्तचर हा, बे बातों रो पूरो ध्यान राखता। कोई गुप्तचर ने ठा पड़्यो, अरे वो कृष्ण नाम रो बालक है जको जमना रे में कूद गयो। एन जमना रे में कूद एन नागनाथ ने वो बाहर आयो। कालिये नाग ने उठो है जको रवाने कर दियो। यमुना रो जल विषेलो कर्यो, उणे रमणीक दीप भेज दियो। आ बात कंस ने करी, एन कंस रे तो पैरों तले जमीन खिसकी। पण मती वो, अब वो आदमी कुण है? या तो आपणे विष्णु भगवान भरमावण री कोशिश करे, यानी ध्यान भटकावण री कोशिश करे, या पछे वो कृष्ण नाम रो बालक है, जको ही है। पर कृष्ण तो नंद बाबा रो पुत्र है, और जको सातों पुत्र है तो बलराम होणो चाहिए, पण वो इयो की करे, कंस रे तो बात आप हमझ बारे ही कि अगर आठों पुत्र देवकी रो हो तो देवकी तो कन्या ने जन्म दियो, और सातवों है तो सातवों तो गर्भपात वे गयो। एन उणे आप जाणो बलराम ने हमझता, लेकिन बलराम तो हो कोनी। भगवान श्री कृष्ण वे ही हा अवतारी पुरुष, तो कंस ने मारने वास्ते बे आया। अब कंस रो जको वो चाणूर नाम रो मंत्री हो, उण कह्यो, हमें एक ही बात है, थे यूं करो, वासुदेव ने देवकी ने खत्म कर दो। या तो ये हास बोल जाई, नी बोले तो पछे उणे मार दो हुआ। उणे मारो जणो, और जको बालक उठे है, तो वो अठे जरूर आई। अठे आई जणो, आपणे मारने में एकदम हो रहा हो पे। अठे आवते ही उणे बंद कर मार दे। उठे जाओ जणो तो कई गांव रा लोग है, खिलाफ उतर जाई, एन विद्रोह फैल जाई। इण वास्ते अठे बुला दो। हालो, वासुदेव जी ने देवकी ने मार दो। अब रात रा अर्धरात्रि रो समय हो, सोने सोने गया। वासुदेव जी देवकी दोनों सूता है। कंस जी तलवार म्यानूं बारे काढ़ मारण ढूका। उण समय रे मो शेष नाग ऊपर आन सतर्क कियो और सतर्क कर ने फुंकार लगाई है। कंस रे तो आप जाणो चक्का छोड़ा दिया, आंख्यों बंद हो गई। हाय मरूं, हाय मरूं, दौड़ता दौड़ता छाणूर मरूं, छाणूर मरूं, छोड़ दे आपणे दरबार। अठीने गोकुल रे मो आप जाणो बलराम जी सूता फा फू, फा फू, फा फू करण ढूका। एन रोहिणी जागती कह्यो, रे बलराम, बलराम, कईं होयो? लेकिन बलराम तो ऊंघ हा ही नी खावे, क्योंकि वे तो शेष नाग रा अवतार हा, लक्ष्मण जी रा अवतार हा। अड़ने हेलो कियो, रे जसोदा, आओ, आओ, आओ। जसोदा जी आया, नंद जी आया, लेकिन वो बलराम तो फा फू आणो करे ही नी। कृष्ण आन कह्यो, अरे वो सपनो देख्यो है, दिन रा कहूँ कालियो नाग ने उठूं भगायो, देख्यो जणो हपनो आयो है। अब भगवान कृष्ण ने तो हैंग ठा हो कि वासुदेव जी रक्षा करी है शेष नाग तो। अब भगवान कृष्ण हेलो कियो, उण समय बलराम जागा। और बलराम जागते ही कृष्ण ने हामे जोन कह्यो, अरे दुष्ट, वो है कठे, मारे हामे लाओ। जणो भगवान कृष्ण कह्यो, वो दुष्ट हमें गयो परो, हमें सुरक्षित है। अब नंद जी ने जसोदा जी ने बात रो पतो ही नहीं, कृष्ण किणरो बेटो है, बाने कोई बात रो पतो कोनी, वे तो आपरो हमजन बड़ो करे। बाने इण बात रो पतो हो कोनी, एन वे बात घुमा घुमान करे, नंद जी कहे, थे बात घुमान को है कांई, के दन रो हपनो आयो कांई को। उठे तो बा बात शांति कर दी। एन अड़ने कंस घणो ही प्रयास कियो, लेकिन आप जाणो वासुदेव जी ने मार नहीं सक्या। पर जसोदा रे मन रे मों नशो नहीं वे। बा दन उगते ही नंद जी ने कहे, आप हालो गुरु महाराज कने जो कांई टांदर टूंदर कराओ। ए टाबरों ने रात रा हपना आवे, डरे, कहीं न कहीं इनो झाड़ो नाखो, झपटो नाखो, कहीं करो कनी। हालो। कहे, अरे, इनो कोई झाड़ो झपटो नहीं है, नहीं हालनो पड़ी। गया गुरु महाराज कने, कहे, गुरु महाराज, रात रा हपना घणा आवे टाबरों ने, कहीं है जको टांदर टूंदर करो कोनी, हैं, कहीं टाळो आळो करो। कहो, कहीं नहीं करनो, थे जको होस मत करो, जिने जको आप पुत्र हमजो, वे तो बहुत बड़ा भगवान है, लेकिन माँ बाप भगवान मानने तैयार नहीं है, वे तो आपरो बेटो ही हमजता। जणो गुरु महाराज कहो, भाई थोरे ई करनो है। देखो आज भी ब्राह्मण देवता कोई एड़ो डरता वे, एड़ो कोई भळावे नी। जणो कहवे कि भाई नैनो टाबर है तो उन्हें बराबर गुड़ तोल परोन गायों ने दे दो, गुड़ तोल गायों ने दो, सुगो दो, कबूड़ों ने दो, एन कई आप जणो टांदर टूंदर भळावे। तो यशोदा ने नंद बाबा ने कहो, आपरे बालक है, बालक रे बराबर धन संपत्ति तोल परी, एन गरीबों रे मों बांट दो। अबे गरीबों रे मों बांटण सारू धन संपत्ति तोलनी हुरू करी, लेकिन भगवान कृष्ण आप जणो इत्ता भारी हो गया, कितो ही धन मेल दियो तो ही भगवान कृष्ण ऊंसा आवे नहीं। तो भगवान क्या हूँ रीझे? प्रेम हूँ। जिण अंतर में प्रेम वे और प्रेम हूँ भगवान री आप जणो कीमत हो जावे, प्रेम हूँ भगवान खरीद जावे। नहीं मोकूं क्या ढूंढे बंदा, मैं हूं तेरे पास में। पुरी द्वारका में नहीं बसता, नहीं काशी कैलाश में। अरे वसन हमारा सस कर मानो, मैं बसता विश्वास में। जठे विश्वास वे, उठे भगवान रो बास वे। बरसाने में ब्रजभान जी जकों री एक लड़की ही, जिणरो नाम हो राधा। और राधा भगवान रे प्राणों प्यारी ही और भगवान हूँ वा प्रेम करती। राधा आपरे आप जाणो गले रे मों एक आभूषण ले परो धन रे माथे मेलियो, एन उण समय रे मों भगवान एकदम अधर आया रहा, क्योंकि राधा जी री हृदय रे मों भगवान रे प्रति इत्तो प्रेम हो, आप जाणो उण प्रेम री कोई गिणती कोई नहीं कर सके। उण समय रे मों हैंग असरज में आया रहा कि आ बात कीकर हो सके। जद बलराम जी कह्यो, जितो प्रेम राधा रे अंतर मों है, जितो प्रेम राधा कने भगवान रे प्रति है, इतो प्रेम बीजे और कने वे तो वे भी तोल सके। प्रेम बिनो भगवान रीझे कोनी। हम वो सब धन संपत्ति ही, बा धन संपत्ति आप जणो गरीबों रे मों बांट दी। गरीबों रे मों बांट दी। एन अठीने वे कहूं उण गोकुल नगरी रे मों इंद्र भगवान री पूजा किया करता। गुरु महाराज कठी तीर्थों माथे हम्बिया न वे ते नंद जी कह्यो, गुरु महाराज ठहरो कन आज इंद्र पूजा कर दो, इंद्र पूजा करो। अबे यज्ञ रो न हवन री तैयारियों करी, इंद्र पूजा करने हम्बिया न। भगवान कृष्ण आन के, कहूं करो थे? इंद्र पूजा करो। क्यों इंद्र पूजा क्यों करो? हाँ? कि इंद्र पूजा इण वास्ते करो, बे अपने समय समय पर बरसात करे, बारिश करे और बहुत बड़ा देवता और राजा है, इण वास्ते म्हारी पूजा करो। कृष्ण भगवान कह्यो, बे देवताओं रा बहुत बड़ा राजा है और समय समय माथे बरसात करे तो आपों कनूं रिश्वत केड़ी ले? आपी रिश्वत देन पसे बरसात कराओ? नहीं, राजा है तो राजा रे तो सब समान है। पूजा तो किणी होणी चाहिए? पूजा उणी होणी चाहिए जके हूँ आपों ने बिना हमें दियो कुछ मिले, उणी पूजा होणी चाहिए। पूजा होणी चाहिए आपो आपरे इष्ट री। और अपने इष्ट कुण है? अपने इष्ट है आ धरती माता। धरती माता हूँ आपों ने अनाज मिले। अपने इष्ट है गोवर्धन पर्वत, जठे अपनी गायों सरे। अपन बाकी पूजा किणी नहीं करो, अण करती तो अण गोवर्धन पर्वत री पूजा कर दो। कृष्ण जिद करी, उण समय मों इंद्र री पूजा तो आणो कर दियो, गोवर्धन पर्वत री पूजा करनी शुरू कर दी। अड़ने कोई सेवक दौड़तो दौड़तो गयो जको इंद्र भगवान रे सभा रे मों जान कह्यो, हे भगवान, धरती रे माथे अब आपरी पूजा बंद होगी। क्यों? धरती रे माथे आपरी पूजा इण कारण बंद हुई, क्योंकि वे अब गोवर्धन पर्वत री पूजा करे, पत्थर ने पूजी, लेकिन आपने नी पूजे। तो आ पूजा बंद कण कराई? एक कृष्ण नाम रो बालक है, उण बंद कराई। एन इंद्र भगवान ने बहुत बड़ो क्रोध आयो, मैं चाहूं तो धरती ने पूरी ने डुबो दूं, और मैं चाहूं धरती रे माथे परळे लाऊं री, और मैं चाहूं तो धरती रे माथे काळ पाड़ दूं, सूखो पाड़ दूं। पर नहीं, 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 धरती पूरी रो कहूं दोष है? दोष है तो इण गोकुलवासियों रो, जको अपनी पूजा करनी आणो कीनो है, ओने अगर टाइम माथे सजा नी दीनी तो और भी लोग ओने देख एन अपनी पूजा रो बहिष्कार करी, अपनी पूजा आणो कर दे। अठीने गोवर्धन पर्वत री पूजा करण ढूका, भगवान आपरो चमत्कार दिखायो। एन अड़ने इंद्र भगवान बरसात बरावणी हुरू करी है। मूसलाधार बारिश ना, आंधी ना, तूफान, आप जाणो तहस महस कर दियो, तहलको मचा दियो। भगवान आंख्यों बंद करन ध्यान लगान देखे, ओ इंद्र भगवान रो क्रोध है। अब इंद्र बा बरसात आणो नी करे, आप जाणो नाडा नाडिया भर दिया, बाढ़ री स्थिति पैदा कर दी। अन गांव रे मो आ तहलको मचे उण समय में हैंग केवण ढूका, इंद्र री पूजा करनी और आ गोवर्धन पर्वत री पूजा करी, एन हमें इंद्र रे आगे, इंद्र रे कोप धके आपे बसो नहीं, अपन आज मरणो पड़ी। उण टाइम में भगवान कृष्ण कहे, हे गोवर्धन, इण गोकुल री रक्षा अब आपरे हाथ रे मो है। एक साइड रे मो उण पर्वत ने उठायो है, एक सिट्टू आंगली रे माथे उण गोवर्धन पर्वत ने धारण कर दियो। वो कह्यो है नी, आप जाणो, इंद्र कोप कियो व्रज ऊपर, इंद्र कोप कियो व्रज ऊपर, यानी पूरे व्रजवासियों रे माथे, और वर्ष्यो मूसलधारी, गोपी गवालों ने तार लिया, नख पर गिरवर धारी। एक सट्टू आंगली रे माथे उण गिरवर ने धारण कियो। अरे आप बिना मेरी कौन खबर ले सांवरिया गिरधारी, तुम बिन मेरी कौन खबर ले। भगवान उण गिरवर ने धारियो, उण दनू भगवान रो नाम होयो गिरधारी। भगवान ने गिरधारी भी केवण ढूका। और गोपाल यानी गौवां री रक्षा करता, गौवां ने पालता, जण वां नाम गोपाल होयो। अब अड़ने आ आप जाणो एक सटोड़ी आंगली रे माथे पर्वत ने धारण कियो, एन उण समय में कंस रे तो पैरों तले जमीन ही खिसक गई। अब तो मौत आई जके में कोई फर्क नहीं। अरे वो कृष्ण नाम रो बालक है जके वो चमत्कार केड़ा बतावे, आपने भ्रमित करे, हैं? आ तो एक माया है, माया। आपरे गुप्तचरों ने उण कंस पूछ्यो, अरे थे कईं देखियो? कि मैं तो कईं नहीं देखियो, पर्वत ने ऊंसो देखियो, हैं? पर्वत ने ऊंसो देखियो। तो अण माया ने कईं जाण नहीं सक्या कि मोने तो कईं समझ में नहीं आयो। माया है उण बालक कने है। कंस आपरे मित्र उण बाणासुर ने कह्यो, बाणासुर आ कईं हो सके? बाणासुर समझाया कि आ तो माया है, थोरो ध्यान भटकावण वास्ते कि थे इण बात हूँ डर जाओ। कंस कह्यो, डरूं तो हूँ कोनी, मर जाऊं पण डरूं नहीं, डर मने कहणो आवे। अरे एड़ा तो मैं कई देवताओं युद्ध किया है, देवताओं ने मैं हरा दिया, ने वो एक छोटो सो बालक कृष्ण मारे कईं कर दे। अब आप जाणो डर ही घणो ही आवे, एन मिनखों रे हमें मोटी मोटी बातों कंस करण लागा। अठने भगवान कृष्ण नारद जी ने कह्यो, नारद जी आप जाओ और कंस ने समझाओ। कंस इण बात ने समझता वे तो अजी तक ही मुंडे रे मो तिरणो पकड़ एन आप जाणो पोतिये रो गले में ओंटो दे, हाथ जोड़, अहंकार छोड़, मारे शरणों में आ जावे तो अजी तक मैं उन्हें माफ कर दूं। अब भगवान कृष्ण कह्यो, नारद जी तो सीधा नारायण, नारायण, नारायण करता दे उन्हें जको कंस रे दरबार। कंस नारद जी ने देख्या, प्रणाम किया और कह्यो, नारद जी, थोरो इती भोम में आज कीकर आवणो है? उण समय में कह्यो, कंस, मैं तो आपरे कने एक काम आयो हूँ, जिने आप बालक समझने इतनी बड़ी भूल करो नी, आ आपरी बहुत बड़ी भूल है। इण वास्ते मैं आपने कहूँ, जिने आप सामान्य बालक समझो हो नी, वो सामान्य बालक नहीं है, पारी ब्रह्म परमात्मा है। और भगवान बहुत बड़ा मायावी कह दो और बहुत बड़ा दयावान है। अजे भी टाइम है, समय है, थे दोते तरणो, पोतिये रो गले में ओंटो, हाथ रे में हूतरी आटी, अहंकार छोड़, अभिमान तज, ने भगवान रे शरणों में जाओ तो थाने अजी तक माफ कर दे। नी तो अगर समय रहते आप भगवान रो शरणो नी लियो तो कंस आप जाणो मुंडो छिपावण वास्ते कठी जगह नी मिलेला। कंस कह्यो, नारद जी थे किणरे कहणे अठे आया रा, मने किणरे कहणे धमकी दो? हैं? थे मने किणरे कहणे धमकी दो? मैं कोई विष्णु विष्णु नी डरूं, मने किणरो डर नी आवे। कि आप तो विष्णु डरो कोनी, लेकिन जिण दिन ओ पहाड़ टूट न माथे पड़ियो उण समय में जाओ कठे, अन अजी समय है और समय रहते आप चेत जाओ। बाणासुर कह्यो, रे कंस, विष्णु रे मेलोड़ा ही सेवक है, पण मेलिया किने? नारद जी ने। अरे नारद जी खुद डरे हा निकले। हमारे अठे हाथ रे में शस्त्र लिया हुआ, नारद जी तो हाडी बारे करे। नारद जी ने अठे मेलिया, दूत ही कोई हेठो मेलणो सीजे ढंग रो। नारद जी मन में विचार देखे रे, ओने कुण हमजावे? ए अहंकारी पुरुष, अहंकार हूँ हेठा भरियोड़ा, ओने इण बात रो हमज में आवे नी। पण जिण दिन ए जको भगवान रे आगे आया, उण दिन ओरो कईं नी रे रे, नाम निशान मिट जाई, पण ओने समझावे कुण, समझे क्यों कोनी? नारद जी खूब समझावणे रो प्रयास कियो, मगर कंस नारद जी री एक भी बात ने मानी कोनी। एक बात ने नी मानी, जण नारद जी ने आप जाणो भला बुरा कहण नारद जी उठूं रवाने होया, कह्यो कंस, अब थने बसावणियो मने इण धरती रे माथे कोई नजर नी आवे। नारद जी भगवान ने कह्यो, रे भगवान, मैं इतो हमजायो उण दुष्ट ने, पापी ने, तो वो हमजे कोनी, कारण कांई? भगवान कृष्ण कह्यो, नारद जी, आपने तो भेजणा ही जा, मने हेंग ठा वो समझे कोनी, आ तो योग माया, योग शक्ति री माया है सब, समझे तो ही उणने समझण कुण दे हमें। नारद जी हाथ जोड़न कह्यो, हे योग माया, आ कृपा थे मारे माथे बणाई राखजो, मारी बुद्धि भ्रष्ट मत करजो, नी तो मारा कईं हवाल नी है। योग शक्ति कह्यो, नारद जी, या तो आपरे वास्ते नी है, जका भगवान हूँ खिलाफ वेवे, जका भगवान ने नी जाणे, बोरी विनाश काले विपरीत बुद्धि, यानी बोरी बुद्धि आप फिर जावे, पसे बोने कईं हकरो नी लागे, आखिर में बोरो विनाश वे नी, जणो ही बोने इण बात री जको समझ में आवे। नी जड़े बोने आ बात समझ में नी आवे कि भगवान कुण है, भगवान आपों ने धरती रे माथे भेज्या है, आपों ने कऊँ करणो चाहिए। बस इच्छा पहुंच गया और अठे आ बहुत बड़ा ठाकुर बण बैठ गया कि भगवान कह जका तो आपे ही जाओ। अरे उण ईश्वर ने अगर भूल गया और वा भूल था पड़ गई तो पसे अपना तो कईं हवाल नहीं है। कंस रे तो दन मोन मोड़ो आयो, क्योंकि जद जद ज्यों ज्यों मौत नेड़ी आवे, क्योंकि उणरी तो उल्टी गिणती शुरू है, ज्यों ज्यों मौत नेड़ी आवे, ज्यों ज्यों कंस आपरो, आप जाणो आपो है जको खो रियो है, उणने कोई समझ में नी आवे। बा योग शक्ति, योग माया आपरे माया हूँ जको उणने भ्रमित कर दियो। तो दुष्ट रो अंत तो आखिर होणो ही है। तो किण प्रकार हूँ इण कंस रो अंत करे और कीकर कंस उण भगवान कृष्ण और बलराम ने उठे बुलावे। तो आज की बात आप पूरी इणी चैनल माथे आप सुणोला। अगर आपने वीडियो पसंद आयो है तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल माथे सेट कर दीजो। पासा मिलांला अगली कड़ी में, जड़ तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।